अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फ़लाख़रत में रमज़ान जो तव्हां सहरी करे रहिया हो। ही प्रोग्राम आहे, इहो प्रोग्राम तव्हांजो 2 कलाकनि ताईं जारी रहंदो ऐं अल्हम्दुलिल्लाह हे पहिरें रमज़ान खां सिलसिलो जारी आहे। अल्लाह ताला तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त तव्हां हिन प्रोग्राम खे ॿुधो, छो त हिन प्रोग्राम में सवाइ क़ुरान हदीस जी ॿी का बि तकीर कान्हे ऐं हिन में पंहिंजी त मूंखे अचे बि कुझु कोन थो, न को मां पंहिंजूं ॻाल्हियूं कंदुसि। तंहिंजे करे मां त हिकिड़ो कलेक्श कयां थो सभिनी हिकिड़े मज़मून ते हिकिड़ी शयुनि खे तव्हां ॼाणो पेश थो कयां। हिन वक़्तु मां अलहम शरीफ़ खे खयों आहे त इन्हीअ खे थोरो टेक्निकली इन खे कीअं वाज़िब कजे। आऊज़ बिल्लाहि मिन शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। उन खां पोइ अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूब अलैहिम वलद्दौलीन। माना अलहम्दु रब्बिल आलमीन, माना इन जो मतिलबु आहे त अलाह साईं चए थो त अलाह जेको आहे न सॼे हिन आलमनि जो रब आहे। माना ही न सिर्फ़ु ज़मीन पर सॼो काइनात जेका आहे सा आहे। मिसाल तौरु हाणे छा आहे त अलाह पाक जेको आहे सो हिन क़ुरान में हिकिड़ा त ॾिना आहिनि अलाह जा लफ़्ज़, अलाहज़ वर्ड जंहिंखे चइबो आहे कलामुल्लाह। वरी ॿियो ॾिनो अथसि अलाहज़ वर्क्स, माना ख़लक़ अल्लाह, या ॿियनि लफ़्ज़नि में चइजे त क़ुरान में 2 क़िस्म जूं आयतूं आहिनि। ख़लक़ अल्लाह माना आयात काइनाती व कलामुल्लाह आयत क़ुरानी, ॿई इन में आहिनि। हाणे हिकिड़ो माण्हू जेको अलाह खे नथो मञे उनखे चइबो अथीस्ट। इनखे छा चइबो? अथीस्ट, माना अलाह खे मञे ई कोन थो। लेकिन टाइम अहिड़ो पियो थो अचे जो साइंस में जेका तरक़ी थिए पई थी त इहे जेके अथीस्ट आहिनि इहे अलाह जा कम ॾिसी, माना आयत काइनातीअ खे ॾिसी इहे मञनि था त इहो काइनात कंहिं डिज़ाइन कई आहे। तंहिंजे करे इहे जेके अक़ीदे ते अची था वञनि इहे थी था वञनि थीस्ट, माना हाणे मञनि था त हिन काइनात जो को ख़ालिक़ु आहे, कंहिं ठाही आहे। इहे जेके थीस्ट आहिनि इन में सभु मज़हब अची था वञनि, माना अलाह खे यहूदी, ईसाई, नाले जा मुस्लमान, हिंदू, ॿुद्ध ऐं उन खां अलावा 4200 ॿिया मज़हब आहिनि जेके इन खे मञनि था अलाह खे। लेकिन इहे मुस्लमान नथा थियनि, छाकाणि त जेसि ताईं इहे अलाह जे वर्ड्स जेके ही कलामुल्लाह ते न ईंदा त पोइ इहे माण्हू इस्लाम क़बूल कोन कंदा। तंहिंजे करे क़ुरान, मौलाना उबैदुल्लाह सिंधी चए थो त क़ुरान जो मक़सदु छा आहे? चए थो क़ुरान हकीम का मकसद सिर्फ ये है कि ऐसी सोसाइटी पैदा की जाए जो सिरात मुस्तकीम पर चलती हो। इसलिए वो हर शख्स से सूरह फातिहा का इकरार कराना चाहता हो ताकि हर वक्त उसके जहन में रहे और वो इस अमर को हर दम मलहूस खातिर रखे कि उसकी ज़िंदगी का मकसद इस किस्म की सोसाइटी पैदा करना और कुछ नहीं। माना जमायत ठाहिणी आहे जेका मुल्क में तब्दीली आणे, जेको अदल इंसाफ़ क़ाइमु करे। तंहिंजे करे जेको आहे सो हर वक़्तु तव्हांखे इहो ज़हन में रखिणो आहे त ज़िंदगी जो मक़सदु इस क़िस्म की सोसाइटी पैदा करना है और कुछ नहीं। मिसाल तो चऊं था न इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन, यानी तेरी हम बंदगी करते हैं, तुझी से मदद चाहते हैं। तो रब्बुल आलमीन अर्रहमान रहीम मालिक यौमिद्दीन अल्लाह ताला की ज़ात का तारफ़ है। इन तमाम सिफ़तों का मुरज्जा ज़ात वाहिद है जिसे अल्लाह कहते हैं। माना सभु रब्बुल आलमीन अर्रहमान रहीम इहो अल्लाह जी जेको आहे सो तारुफ़ आहे। सारी कायनात पर उसकी रबूबियत, रहमानियत, रहीमियत और मालिकियत के नुक्ते निगाह से नज़र डालो और फ़र्द, ख़ानदान, कौम, बैन अल-अक़वामी व इज्तिमा, इंसानियत आमा में उन सिफ़ात के ज़हूर और अमल पर गौर करो। अल्लाह ताला के किसी फ़ैल अमल में कोई ऐब नज़र नहीं आता और उन ज़ात व सिफ़ात की हर लिहाज से तारीफ़ करनी पड़ती है। तंहिंजे इन सिफ़ात का तस्वर इंसान में इख़बात का गहरा जज्बा पैदा करता है और बेख्तियार कहता है इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन, हक़ अल्लाह। यानी एॾी सोच वीचार खां पोइ इंसान हे अलहम शरीफ़ ईअं न आहे, हिन लाइन ते पहुचण लाइ तव्हांखे ॾिसणो पवंदो त अल्लाह जी कारीगरी कहिड़ी आहे, अल्लाह हिन काइनात में छा कयो आहे। जॾहिं तव्हां कन्विंस थी वेंदव तॾहिं था चओ इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन, माना अल्लाह साईं असीं तुंहिंजी इबादत कयूं था ऐं सिर्फ़ु तोखां घुरंदासीं। गोया हम ऐलान करते हैं कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त के सिवा हम किसी के गुलाम नहीं, हम उसी की गुलामी करते हैं और अपने सारे दिल के साथ, अपनी सारी अकुल की मारिफत के साथ और अपने आज़ा जवाहर की पूरी ताबदारी के साथ अब कोई गैर अल्लाह
हमसे इस किस्म की पैरवी इताद फरमानदारी की उम्मीद न रखे। असां अल्लाह का सवाइ हाणे न कंहिंजे आॾो झुकंदासीं, न को असां का अहिड़ी इतवात ऐं फरमानदारी असां उम्मीद रखो। हाणे असां अल्लाह जी आहे, तंहिंजे करे इहा क न ॿुध तो हम तेरी ही बंदगी करते हैं, यानी हम तेरी हुकूमत तस्लीम करते हैं और तेरी किताब दस्तूर कुरान हकीम के किसी हुक्म से सरताबी नहीं करेंगे। इया का नस्तईन, हम सिर्फ तुझी से मदद मांगते हैं। हमने जो जिम्मेदारी कबूल की है उसे पूरा करने के लिए, हे मौलाना उबैदुल्लाह सिंधी की किताब तबरतला, हम सिर्फ तुझी से मदद मांगते हैं। हमने जो ये जिम्मेदारी कबूल की है उसे पूरा करने के लिए बहुत से सामान की ज़रूरत होगी और हम तुझी से हासिल कर सकें, इसलिए तुझी से मदद मांगेंगे। ये आकनस्तीन माना तो खई घुराऊँ था। हमारे पास काम करने वाली सोसाइटी की तारीख है, हम जानते हैं कि उन्होंने खुदा से मांगा और खुदा ने उन्हें दिया। मुहाजिरीन और अंसार की इब्तदाई जमात कुरैश और उसके अर्द गिर्द के कबीलों को इस्लाम लाने का बायस बनी। ये हो ना इस्लाम में। फिर कुरैश और ये लोग इराक़ और शाम की फ़तह का ज़रिया बने, और कुरैश और इराक़ और शाम के लोग फ़ारस और रोम की फ़तह का वसीला बने, और उनके ज़रिए से हिंद, तुर्कस्तान और सूडान के इलाके फ़तह। यह है सोसाइटी जो कम। हानि जॾहिं चऊं था इहदिन सिरातल मुस्तकीम, माना हमें सीधी राह पे चला, तो ये दुआ इहद से यानी हिदायत से है, जिसकी माना है रहनुमाई करना या जहाँ पहुँचना है उस मंजिल की राह बताना और चलाना। इहा साॻी ॻाल्हि हिंदुनि जे रगबीद में विया आहे। असां चऊं था इहदिन सिरातल मुस्तकीम क़ुरान में, त इहो अचे थो सूरह फातिहा जी आयत नंबर 5, माना हमारी सीधे रास्ते की तरफ़ रहनुमाई फरमा। वेद में वञूं था त ऋग्वेद 16 ऐं 40 में हमको हमारे फ़ाइदे के लिए सीधे रास्ते पे लगा। ॻाल्हि साॻी आहे। तॾहिं त मां चवंदो आहियां न त इहे जेके किताब आहिनि हिन जो आथर हिकिड़ो आहे, माना अलाह आहे हिननि जो बि, ऐं हूअं बि अलाह जो दावो आहे न। नबी साईं फरमायो त कंहिं बि क़ौम खे अलाह नबीअ खां सवाइ कोन छॾियो आहे। हाणे सिराते मुस्तक़ीम छा आहे, इन खे ॿिनि तरीक़नि सां सम्झा जा सघंदा है। पहिरियों अकुल व नज़र की रोशनी में सिराते मुस्तक़ीम मुराद फितरत इंसानी पर चलना और उसके तबई तकाजे पूरे करना है, ऐं ॿियो सिराते मुस्तक़ीम का मतलब है तारीख़ व तजर्बे की रोशनी में। हाणे सिरातल लज़ी अनअमत अलैहिम चऊं था न, यानी इन लोगों का रास्ता जिन पर तूने इनाम किया। सिराते मुस्तकीम तारीख़ी रोशनी में इन तो पिछली आयत में सिराते मुस्तकीम की जो तलब नज़रे के शिकल में थी वो इस आयत में तारीख़ और तजर्बे की रोशनी में मुयन कर दी गई है। इससे मालूम हुआ कि सिराते मुस्तकीम का तयन और सोसाइटी की तलब इंसानी फितरत का तकाजा है। अगर वो उसमें कोताही करे तो वो खुद लायक मलामत है। इसकी मिसाल यूँ समझनी चाहिए कि एक आदमी को भूख या प्यास लगती है, वो खुराक या पानी की तलाश नहीं करता और मर जाता है, तो इसकी ज़िम्मेदारी खुद उस पर आती है और वो खुद ही लायक मलामत है। हाणे जीअं कुरान में अचे थो त इज़ा वक़अतल वाक़िया, जॾहिं क़यामत थींदी, लईस ले वक़अत या काज़बतुन, इहो वाक़ियो ज़रूरु थींदो, इन में कूड़ न आहे। ख़ाफ़िज़तुन राफ़ियतुन, इन वाक़िए खां पोइ किन इंसान जो दर्जो मथे थींदो, के इंसान जो दर्जो हेठि हली वेंदो। पर उते क़यामत जे मैदान ते वकुंतुम अज़वाजन सलासा, उन में तव्हां टिनि ग्रुपनि में विरहाया वेंदव। पहिरीं असाबिल यमीन, जेके साॼे पासे हूंदा, असाबुल मशअमा, खाॿे पासे वारा, साबिक़ून साबिक़ून जे अॻियां हूंदा। मुआशिरे में जीअं हे अचे थो त नबी साईं खां पुछियो त अई नास अफ़ज़ल, चईसीं भला बहितर इंसानु कहिड़ो आहे, त पाण फरमायो अन मादन अरब तसाउलनी अनास मुआदन क मादन ज़हब फ़िदा। चए थो माण्हू आहिनि खाइण वांगुरु, जीअं खाइण मां हर क़िस्म जा जेके मेटल्स निकिरनि था, उन में सोन बि निकिरे थो, चांदी निकिरे थो। तंहिंजे करे ख़यारूं फ़िल जाहिलिया, जेके सोना चांदी जाहिल ज़माने में आहिनि, वो ख़यारूं फ़िल इस्लाम, जे इस्लाम ईंदा त इहे बि सोना चांदी असली थींदा। इज़ा फ़क़हू, पर शर्त आहे त हिन खे सम्झनि। माना मुआशिरे में ॿिनि क़िस्म जा माण्हू आहिनि। हिकिड़ा त आम इंसान आहे, उहे त हलंदा पंहिंजो नास अला दीन मलूकुम, बादशाहनि जे दीन ते। जे चोर मिलंदा हुननि खे हुकुमरान त सभु चोरी कंदा, उहे हेठां क्लर्क बि चोरी कंदा। पर जेकॾहिं नेक शख़्स मिलंदा मथां, त पोइ हेठि बि असरु थिए थो उनजो, बिल्कुलु। पर ॿिया जेके इन निज़ाम खे हलाइण वारा पुर्ज़ा आहिनि, उहे आहिनि जेके सोन ऐं चांदीअ जे बराबरि आहिनि। जेकॾहिं इन क़ुरान ते ईंदा त इहे वॾो नेक थींदा, वॾो मुआशिरो सुठो क़ाइमु कंदा। पर जे इहे अलाह खे छॾे ॾींदा त इहे वरी सोन चांदी वारा ज़हीन माण्हू एॾा ठग थींदा, अहिड़ा चोर कंदा, अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा जो बसि मुआशिरे खे तबाह करे रखंदा। तंहिंजे करे जेको आहे सो अचे थो त इन मुआशिरे में जेके सोन चांदी वारा मूंखे 7 माण्हू मिलिया आहिनि, हे मूं क़ुरान मां कढिया आहिनि। हिकिड़ा आहिनि उलुल बकिया, माना ख़ानदानी माण्हू, उलुल फज़ल वसिया,
हाणे हुन मां उलिल बकिया मूंखे सूरत अल हूद आयत नंबर 16, सूरत अल नूर आयत नंबर 22 में उलिल फज़ल वसिया माना जंहिंखे वसियो वॾा आहिनि फज़ल वारा आहिनि। उलिल कुवत उलिल बास सूरत अल नमिल आयत नंबर शायदि 39 आहे। उलिल कुवत उलिल बास ताक़त वारा। उलिल अज़म अहकाब आयत नंबर 35। उलिल अज़म माना जंहिंखे सम्झ में ॻाल्हि अची वञे। उलिल तौल माना जंहिं हथ ड्रिगा आहिनि, ठीकु आहे, सूरत तौबा। उलिल इल्म इल्म वारा आले इमरान। उलिल नुहा ज़हीन माण्हू जेके आहिनि सूरत ताहा। ही उहे माण्हू आहिनि जेके सोना ऐं चांदी आहे। हाणे जेकॾहिं इहे माण्हू क़ुर ते ईंदा त पोइ छा थी वेंदा, जो इहे थी वेंदा उलिल अलबाब। उलिल अलबाब माना बसि सम्झो बुज़ुर्ग जंहिंखे चइबो आहे अलाह वारो, अलाह वारा थी वेंदा। केरु थो चवे, क़ुर थो चए, चए थो अल्लज़ीन यस्तमिऊनल क़ौल, जेको कनु ॾेई तवजह सां हिन खे ॿुधंदो या पढ़ंदो। पोइ यतबीन ऐसा न पोइ रुॻो पढ़ी छॾे न, पर उन ते वरी भरपूर कोशिशि करे अमल कंदो त उलाइक लज़ी हदाहुमुल्लाह, पोइ इहे माण्हू आहिनि जिन खे अलाह हिदायत ॾिए थो। व उलाइकुम उलिल अलबाब, इहे आहिनि असुल वलीउल्लाह, अलाह जा बुज़ुर्ग। पर इहो न आहे त रुॻो मदरसे में वेठा हूंदा, न, असुल अलाह जा बुज़ुर्ग जेके दुनिया जे मामलनि में इनवॉल्व आहिनि ऐं उन सां गॾु नेक आहिनि। साइंटिस्ट, जज, वज़ीर, इहे तंहिंजे करे जेके इहे 7 क़िस्म जा माण्हू ओलिया अलाह थींदा त क़ुर खे पढ़ंदा ऐं क़ुर खां पढ़ण खां पोइ शेर ख़ुदा थींदा। ऐं इहे जेके माण्हू आहिनि इन खे वरी उलिल अलबाब बि चइबो। इन जो कमु आहे ज़ुल्म खे मिटाईंदा, माल जान सां जिहाद कंदा, कफ़ार मुनाफ़ में जिहाद कंदा, अवाम जी ख़िदमत कंदा, अवाम लाइ निज़ाम ठाहींदा, अवाम जे लाइ सिस्टम ठाहींदा। ऐं पोइ इहे जेके आहिनि इन खे शेर ख़ुदा चइबो। इहे शींहं आहिनि अलाह जा हिन धरतीअ ते ऐं जन्नत में वेंदा। लेकिन इन्हनि जो कमु इहो छा आहे, इन शेर ख़ुदा जो जेका इहे सोना चांदी जेकॾहिं इस्लाम में अची था वञनि ऐं उनजो क़ुर पढ़ंदा त अलाह उन्हनि खे चए थो त इहा जमायत लाज़िम खपे। इहा त खपे न, न त मज़लूम जी केरु मदद कंदो। क़ुर में अचे थो वमा लकुम, कि छो चुप करे वेही रहिया हो, ला तुक़ातून फ़ी सबीलिल्लाह, तव्हां अलाह जे रस्ते में जिहाद छो नथा कयो। वल मुस्तदफ़ीन मिन रिजाल वल निसा वल विलदान लज़ी यक़ूलून, जेके वीचारा कमज़ोर ग़रीब मर्द औरतूं ॿारड़ा जेके रड़ियूं था कनि, रब्बना अख़रिजना मिन हाज़िल क़रिया ज़ालिम अहला, असां सां ज़ुल्म थो थिए, असांखे हितां बचायो, असांखे कढो। वजल लना मिन लदुनक वलियुम, पंहिंजे तरफ़ां को पंहिंजो बुज़ुर्ग अलाह वारो मोकिल। वजल लना मिन लदुनक नसीरा, असांखे को मददगार मोकिल। पोइ चओ त चुप करे मां लखूं, चुप करे वेठा आहियो। तंहिंजे करे तव्हांखे अहिड़ी जमायत खपे, छो त असांजे निज़ाम त तबाह हुआ न। ॾिसो न, हिन सिस्टम में अंग्रेज़ वारो जेको निज़ाम आहे जस्टिस जो, इन मां त मिले ई कोन थो। तव्हांखे ॾिसो हर जाइ ते रुशवत पई थी हले ऐं इहे 20,000 दफ़ा शुनवायूं, बसि ॾियो शुनवाई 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 शुनवाई। कहिड़ो निज़ाम आहे? हालांकि असांखे इस्लामी निज़ाम खपे जेको देन ऐं देर फ़ैसिलो थींदो। किथे आहे उहो निज़ाम? ऐं पाकिस्तान इन लाइ ठाहियो अथऊं। ऐं जेको आहे सो मां ब्रेक खां पोइ तव्हांखे ॾेखारींदुसि त इंडोनेशिया में मस्जिद में जीअं जुतियूं रखंदा, मोबाइलूं ईअं माण्हू छॾे था वञनि, हितां जुतियूं खणी था वञनि। इहो तव्हां पाकिस्तान इन लाइ ठाहियो हो न त इस्लाम, इहो इस्लाम आहे त माण्हू मस्जिद मां जुतियूं खणी था वञनि। ऐं हुननि वटि बहितर निज़ाम आहे त मोबाइल रखियूं पयूं आहिनि जुतियुनि वांगुरु। मां तव्हांखे हींअर तस्वीर थोरी देरि में ॾेखारियां थो त उहो मोबाइल केरु कोन थो खणे। माना जेकॾहिं मथां चोर आहिनि त हेठि सभु चोर थींदा, जुतियूं बि चोराए खणी था। पोइ अलाह फरमाए थो, पोइ जेकॾहिं मुआशिरे में जेके 3 माण्हू आहिनि, हिकिड़ा उहे आहिनि जेके बुराई कनि था ऐं हिकिड़ा आहिनि जेके इनखे बुराईअ खां रोकनि कोन था। बाक़ी चवंदा भाई नमाज़ पढ़ो, ये करो, ठीकु आहे। ऐं ॿिया जेके आहिनि से जमायत ठाहे उनजे ख़िलाफ़ु जिहाद था कनि, उनजे ख़िलाफ़ु जी एजुकेशन कनि था, या जेकॾहिं कोर्टूं में इंसाफ़ मिले त उते वेंदा। माना कुझु न कुझु कोशिशि करे बुराईअ खे रोकनि था। त अलाह फरमाए थो फलमा नसू मां ज़ुकिरू बि, माना जेकॾहिं हिन क़ुर खे विसारे छॾींदा त निज़ाम त बिगड़ी वेंदो। पोइ ॾींदो अलाह अज़ाब। छो त प्रॉपर्टी अलाह जी आहे। अलाह त कोन चवंदो हिते ज़ुल्म पियो थिए ऐं मुंहिंजी शयूं आहिनि। तव्हां जेकॾहिं किराए जो को मकान हुजे ऐं किराएदार तव्हांखे किरायो बि कोन ॾिए त भञे पियो थो, हुनखे ठका पिया था हथोड़नि जा लॻनि, त ख़ाली कराईंदव न। त अलाह बि चए थो जे फलमा नसू मां ज़ुकिरू बि, जॾहिं हिनखे विसारे था छॾनि, अंजईन लज़ीन यनहून अन सू, पोइ अज़ाब ॾेई सभिनी खे मारींदुसि, सिर्फ़ु उन जमायत खे बचाईंदुसि जेका बुराईअ खां रोकींदी। हथ सां वात सां न कयो, ख़राबु आहे, हीअं कयो, इहा आहे। बाक़ी ॿियनि खे पकड़ींदुसि। हाणे इहे जेके सोना ऐं चांदी आहिनि न, जेकॾहिं इहे शैतान जे हथु चढ़ी विया त अल्लाह सभ खां वॾा राशी, चालाक, कूड़ा,
तकीरूं कंदा, माण्हुनि सां अचे ॻाल्हि कंदा, वरी मिलंदा आहिनि जॾहिं तूं ॾाढो पियो मुला थी हुते बसि करे वे वॾे धोखे ॾियण जे लाइ अचो खणी आ शराब त पियो, इहे आहिनि उहे माण्हू। पोइ तंहिंजे करे जेको आहे सो इहे आहिनि खाॿे पासे वारा। छा आहे कज़ालिक नत ब अला कुलूबिल मौत, अलाह ताला हिननि जे दिलनि ते ठपो हणी छॾियो आहे जो क़ुर हेॾे कॾहिं ईंदा बि कोन। ऐं पोइ इहे छा था थियनि, शैतानी इंसान थी था वञनि। इन में अक्सर अमीर माण्हू आहिनि, छो त ठगी करे करे अमीर थी था वञनि। ऐं उन खां पोइ शिरक, कूड़ा कसम खणणु, रसूल सलाम जे ॻाल्हियुनि ते न हलणु, इहो क़ुर मां कढियो अथऊं सूरतुल वाक़िया 45। वरी उन खां पोइ चवंदा अरे मरण खां पोइ उथ बोला, इन यकीन कोन्ह अथनि। खणी चवंदा मुस्लमान आहियूं रहंदासीं, पर 100% जेकॾहिं पक थी वञे त मरण खां पोइ हिसाबु किताबु थींदो त यकीन कयो त जेको आहे सो मिसाल तौरु हिकिड़ो ॿारु इंटर में थो पक अथसि त पेपर थींदा न पढ़नि, हा या चए त न पेपर थींदा ई कोन, अलाए शक आहे मता मुफ़्त में करे पोइ त पढ़ंदो ई कोन। त हीअ बि ईअं आहिनि। ऐं दुनिया जे धोखे में अची विया। जासिया सूरत आहे 35 चवनि था असांजे दिलि ते तालो आहे, माना मौलवियुनि जी ॻाल्हि असांखे सम्झ में कान थी अचे। ऐं अलाह जे रास्ते में रकावटूं विझंदा, यानी रकावटूं विझंदा त मिसलनि दीन जे कमनि में, हुननि जे कमनि में, अलाह जे रास्ते में। तंहिंजे करे इहे माण्हू आहिनि जेके जहन्नम में वेंदा। हाणे हे जेके सोना ऐं चांदी अलाह जे रसूल चयो त खाणनि मां जीअं निकिरंदा, इंसान में बि सोना चांदी आहिनि न, पर जॾहिं इहे सोना चांदी क़ुर न पढ़ंदा, उनजो फ़हम हासिलु न कंदा त अलाह वारा कोन था थियनि, उलिल अलबाब। पर पोइ इहे छा थींदा, ख़तरनाक माण्हू इन मुआशिरे में। मिसाल तौरु उलिल बकिया जेकी मूं तव्हांजी ॻाल्हि कई, इहे थी वेंदा शिरक जे निज़ाम खां माल कमाइण वारा ज़ालिम ऐं राशी। उलिल फज़ल वसिया थिया लुट मार करण वारा अमीर। उलिल कुवत उलिल बास ज़ालिम कुवत वारा, माना धाड़ेर थींदा, धाड़ेर पालींदा। उलिल अज़म जिन खे अज़म कोन हूंदो पर बेहिमत, माना असां कोन था करे सघूं। उलिल तौल माना जंहिंजा हथ ड्रिगा आहिनि, इहे मुनाफ़िक़ सियासतदान ऐं बुज़दिल हुकुमरान थींदा। उलिल इल्म इहे ठग आलिम थींदा, इहे शैतान सां मिली ऐं इहे कूड़ा पीर थींदा। बेइंसाफ़ जज वकील अफ़सरान इहे थींदा। उलिल नुहा माना ग़रीबनि जो हक़ खाइण वारा ज़मीनदार थींदा। इहो थो थिए। तंहिंजे करे अलाह फरमाए थो त तव्हांखे हिमत करणी आहे, तव्हांखे माण्हुनि खे बुराईअ खां रोकणो आहे। इन जे लाइ अलाह असांखे हिमत थो बदिराए। चए थो काल लज़ीन यज़ुनून अन्नहुम मुलाक़ुल्लाह, जंहिंखे पक आहे त अलाह जे आॾो वञिणो ई वञिणो आहे, त पोइ अहिड़नि माण्हुनि जे लाइ अलाह चए थो कम मिन फ़ियतन कलीलतन ग़लबत फ़ियतन कसीरतन बेइज़निल्लाह, त पोइ उन्हनि ॾिसो त चंद माण्हुनि कीअं ग़लबो हासिलु कयो वॾी कसरत जे मथां अलाह जे मरी सां। वल्लाह मअ साबिरीन, हिते साबिरीन माना मुड़ुसु, जेको मुड़ुसु माण्हू थी इहो कमु करे थो, चए थो अलाह हुन सां गॾु आहे। तंहिंजे करे चए थो फ़क़ातिलू आइमतल कुफ़र, जेके कुफ़र जा जेके सरदार आहिनि न, इन्हनि सां तव्हां विढ़ो। इन्नहुम ला ईमान लहुम, इन्हनि जो को ईमान कोन्हे। ला लहुम यंतहूं, त मन तव्हांजी सख़्तीअ जे करे सुधरी वञनि। ऐं वरी ॿियो थो चए कातिलू ओलिया शैतान, इहे जेके कूड़ा पीर थी वेठा आहिनि, माण्हुनि खे करामतूं था ॾेखारनि, इन्हनि सां हथु अटकायो। इन क़ईद शैतान कान ज़ईफ़ आहे, शैतान खे कोन बचाए सघंदो, छो त शैतान जो जेको दाव आहिनि न ऐं चालाकियूं उहे ज़ईफ़ आहिनि। हाणे जेको आहे सो ॾिसो, हे बि त हिकिड़ा आहिनि न जिन हे तालिबान आहिनि जिन पंहिंजो केतिरा मुल्क 40 मुल्कनि जी ताक़तवर फ़ौजुनि खे शिकस्त, हे हुनजो खाधो हूंदो न। त इन करे अलाह ताला फरमाए थो कम मिन फ़ियतन कलीरतन ग़लबत फ़ियतन कसीरतन बेइज़निल्लाह, इहा ॻाल्हि थो करे। हाणे छा थियो त इहो ॾिठनि त हैरत पइजी वई त 60-70 हज़ार इन्हनि अलाह वारनि तालिबाननि एतिरनि मुल्कनि खे शिकस्त कीअं ॾिनी आहे, जो पछाड़ीअ में एॾा अचे फाथा, माना 20 सालनि में आख़िरी 2-3 सालनि में जो सिर पियो वञे त वञूं कीअं। हाणे मां इन्हनि जा जेको मिनट्स इन्हनि जा इशू थींदा आहिनि, मां हुन में ॾिसंदो त हिक ॿिए खे चवंदा ॾिसो ॻाल्हि ॿुधो, तव्हां अफ़गानिस्तान मां ईअं ट्रपड़ खणी भॼो न, जे ईअं कंदव न त सॼी दुनिया में इस्लाम फैलिजी वेंदो ऐं मुस्लमान बहादुर थी वेंदा। हाणे का अटकल करे निकिरो, चऊं अटकल कहिड़ी कयूं, चई हीअं कयो न, तव्हां कयो हिन सां नेगोसिएशन, पोइ चओ त बाबा हे तालिबान कमज़ोर थी विया, पोइ मजबूरनि असांखे चऊं त बसि हाणे असां ख़तमु था कयूं। त विया हुननि चयो बाबा असां तव्हां सां कीअं नेगोसिएशन कयूं, असां वटि रहण जी जाइ कान्हे। पोइ दोहा में हिन खे वॾो हिकिड़ो कंपाउंड वठी हिननि खे ॾिनऊं, चई तव्हांजो आहे। पोइ उते वेहंदा वञी, पोइ हुन सां ॻाल्हायूं। लेकिन जेको आहे सो इहे सॼी ड्रामेबाज़ी कयूं। त पोइ छा मशवरो कंदा, त असां त हिन सां ठही पोइ ॿाहिरि निकितासीं। इन ते हैरत वठी वई सॼी अमेरिका जे माण्हुनि खे त आख़िर कहिड़ी शइ आहे। हिकिड़ो माण्हू उते आयो CI जे तरफ़ां, त स्टडी कयो त आख़िर कहिड़ी शइ आहे जे इन्हनि असांखे हारायो आहे। हेॾी टेक्नोलॉजीअ जे भाउ असां एॾी बमबारी कई आहे जो दुनिया में अञा ताईं एॾी बमबारी किथे कान थी आहे, त उनजे बावजूदि बि असीं हारायूं पिया था। पोइ उहो हिकिड़ो CI जो एजेंट आयो, पोइ उन डायरी लिखी आहे,
वरी उन डायरीअ ते अमेरिका में फिल्म ठही आहे जो नालो आहे द ऑब्जेक्टिव। इहा तव्हां पढ़ो ॾिसो न फिल्म। हाणे उन ऑब्जेक्टिव में ॾेखारीनि था त जेको आहे सो कॾहिं कॾहिं आसमान मां अहिड़ी का खेवण ईंदी हुई, अलाए छा ईंदी हुई जो हिननि जो कीमो करे वेंदी हुई। तस्वीरूं एक्चुअल तस्वीरूं अथव, हे ॾिसो न। हाणे हे बीठा आहिनि, इन्हनि जा माण्हू इहे ज़रियूं ज़रियूं थी विया आहिनि, मथां आसमान मां आयो। ऐं तंहिंजे करे जेको आहे सो इन्हनि जा अॼु बि घर ॾिसंदो त झूपड़ियुनि में रहनि था। ऐं इहे CNN छा लिखियो आहे, मां CNN जी पिक्चर कढी आहे, त चवनि था त मां इहो चवण ई थो चाहियां त अलाह जी मदद हर वक़्तु मौजूदु आहे। हिन मुल्क में बि जेकॾहिं असीं चाहियूं त रुश्वत ख़तमु थिए, शयूं ख़तमु थियनि, त असांखे हिकिड़ी जमायत ठाहिणी पवंदी। हाणे तंज़ीम इस्लामी बि त हिकिड़ी वीचारी ठही पई आहे न, पर उन में माण्हू अचनि त चवनि था त हे स्टडी थो करे CNN में छा थो चए फरीद ज़करिया, चए थो त तालिबान फाइट फॉर बिलीफ, तालिबान पंहिंजे ईमान ते विढ़नि था, फॉर हेवन, जन्नत हासिलु करण लाइ विढ़नि था, ऐं गाज़ी थियण लाइ विढ़नि था। पर ॿिया जेके मुल्क जा फ़ौजी आहिनि, द आर्मी एंड पुलिस फाइट फॉर मनी, ॾोकड़नि जे लाइ। माना उते केॾा पैसा डॉलर खाधा अथनि, लिकाए रखंदा हुआ जेके डॉलर ईंदा उन्हनि खे एक्सपेंसिस जे लाइ। बहरहाल ब्रेक वठूं था। सूरह फातिहा जी तफ़सीर आहे, हले पई थी। अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम हले पियो सूरह फातिहा जी तफ़सीर सां असां ॻाल्हि कयूं पिया। हाणे सुवाल आहे त अहिड़ी जमायत जेका बुराईअ खां रोके, जंहिंखे अलाह हर अज़ाब खां बचाए थो, नही अल मुनकर करण वारी जमायत, ज़ाहिर आहे त उन में माण्हू खपनि। लेकिन जेको आहे सो इन्हीअ जमायत में कमज़ोर माण्हू, ज़ईफ़, इहे न ईंदा। हाणे मां तव्हांखे ॿुधायां थो क़ुर शरीफ़ छा थो चए। उहा वरी ॿी जमायत ठहंदी, कमज़ोरनि जी, ज़ईफ़नि जी, अंधनि जी, पंहिंजो माज़ूरनि जी, पोढ़नि जी, सफ़ा मिसकीननि जी उहा जमायत ॿी ठहंदी। उहा कहिड़ी आहे ॿुधायांव थो। क़ुर छा थो चए, लईस अल ज़ोफ़ा, चए थो इन्हीअ जमायत में न ईंदा ज़ईफ़, माना इन्हनि ते ॾोह न थींदो त तव्हां नही अल मुनकर छो न कयो। वला अल मर्द मरीज़, वला अल लज़ीन ला यजिदून मा युनफ़िकून, या ग़रीब जेको ख़र्चु नथा करे सघनि, हर जुन को ॾोह न ईंदो। पर इन्हनि खे ॿी जमायत ठाहिणी आहे, कहिड़ी, इज़ा नसऊ लिल्लाह व रसूल हुई, त पोइ इहे ठाहींदा तबलीगी जमायत, माना माण्हुनि में तबलीग कंदा माण्हुनि में। ऐं पर इहा तबलीग पहिरीं कंदा पाड़े में, छो त आहे ई पाड़े में। जेकॾहिं इहो कमु कंदा इहे माज़ूर ऐं जेको आहे सो मिसकीन ऐं अखियुनि खां अॻिते नाबीना बि अचनि था, त पोइ मां अलल मोहसिन मिन सबील, पोइ इन्हनि जी पकड़ कान थींदी। वल्लाहु गफ़ूरुर रहीम। ऐं जेको आहे सो वरी अॻिते चए थो लईस अलल आमा, अखियुनि खां जेके अंधा आहिनि, हर जुन इन जे मथां बि ॾोह न थींदो। वलल अला आयर, जेके टंगुनि खां या मंडा आहिनि, उन्हनि जे मथां बि ॾोह न थींदो। वला अलल मरीज़ हर जुन, न वरी उन्हनि जे मथां जेको सो मरीज़नि ते थींदो। माना इन्हनि खे छा करिणो आहे, इन्हनि खे नसऊ लिल्लाह, माना इन्हनि खे तबलीग जी जमायत ठाहिणी आहे। ऐं तबलीग इहे पंहिंजे पाड़े में कंदा। ऐं ज़ाहिर आहे त जेके से हक़ीक़ी माज़ूर इहे आहिनि, कहिड़ा आहिनि, जेके मिसकीन माण्हू, दिन को कमाए तो रात को खाया, सूरह तौबा 92। मरीज़, ज़ईफ़, बुज़ुर्गुल उमर, नाबीना, जिस्मानी ऐब, अपाहज, इहे क़ुर कंदा त पंहिंजे पाड़े में तबलीग कंदा। ऐं पोइ इन्हनि खे अलाह चयो आहे मोहसिनून, ऐं जेको आहे इहे जन्नत जे हेठिएं तबिके में वेंदा, माना जन्नत में वेंदा। पर हाणे तबिके जी त आहे, पर हिते ईंदी आहे। लेकिन इन्हनि खे तबलीग करणी आहे पंहिंजे पाड़े में। जॾहिं अलाह ताला खे रसूल फरमाए त अंज़र अशीरतल अक़रबीन, तूं पंहिंजे पाड़े में पंहिंजे अज़ीज़नि खे वञी ख़बरदार कर, तो यानी और डर सुना दे अपने करीब के रिश्तेदारों को। यानी औरों है तफसीर उस्मानी में मुखयों आ, चए तो औरों के मुकाबले में पहले अपने अकारिब को तनबीह कीजिए, करीबन के, क्योंकि खैर ख्वाही में उनका हक मुकदम है। और वैसे भी आदमी की सदाकत, हक़ानियत अकारिब के मामले से परखी जाती है। माना जेकॾहिं तव्हां पाड़े में तबलीग करे सघो था त वाकई बुज़ुर्ग आहियो। बाक़ी हाणे जेकॾहिं मां हेॾी वॾी ॾाढ़ी खणी वरी वञा थो लाड़काने में दादा निमाज़ पढ़ो हीअं कयो, चवंदा वॾो को बुज़ुर्ग आहे। पंहिंजे पाड़े में कयां त मां पाड़े में त माण्हुनि खे मुंहिंजे प्रकारनि जी ख़बर आहे न, कोन करे सघंदुसि। तंहिंजे करे जेके आहिनि इहे आहिनि हक़ीक़ी माज़ूर, इन्हनि खे तबलीग करणी आहे।
इहे नही अल मुनकर करे कोन सघंदा। छो? ऐं अमर बिल मारूफ़ थी करे नही अल मुनकर जी जमायत नाहे। लेकिन इन्हीअ में अचणा आहिनि उहे जेके सिर्फ़ु जेके नाला माज़ूर, अखियुनि खां अंधा, सफ़ा मिसकीन, जेको ॾींहं जो छोला विकिणनि त राति जो ॿार खाइनि, इन्हनि खे बि इन जी इजाज़त आहे। मां तव्हांखे क़ुर मां ॾसियो आहे। तंहिंजे करे इहे आहिनि। लेकिन वरी छा थी वियो आहे, जो जिन खे नही अल मुनकर करिणो आहे न, ख़ौफ़ में कूड़ा माज़ूर थी विया आहिनि ऐं इन सां शामिलु थी विया आहिनि ऐं बहाना था कनि। माना इन्हीअ में ॾंडा मुटा पैसे वारा जिन खे नही अल मुनकर करिणो हो, उन जमात में अचिणो हो, उहे वरी कूड़ा माज़ूर थी विया आहिनि, अंधड़ा थी विया आहिनि, फलाण थी विया आहिनि ऐं इन्हनि खे चइबो आहे नकली माज़ूर। इन्हनि जी छोट कान्हे का। ॾिसो कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं उहो बहानो कहिड़ो कंदा, चवंदा सफ़र दूर आहे, मां क़ुर मां कढिया सूरत तौबा 42। चवंदा गर्मी आहे, असां न इहो कमु नही अल मुनकर जो केॾे वञूं, न करे सघंदासीं, ॿाहिरि न उस लॻंदी, सूरत तौबा 81। घर अकेलो आहे, सूरत अल अहज़ाब, इहो बहानो आहे। बैठ कर तबलीग करेंगे, इहो बहानो आहे, तौबा 86। माल जान जो ख़ौफ़ आहे, सही में असांखे धक लॻंदा, ख़ौफ़ थो थिए, सूरत यूनिस आयत नंबर 83। अक्सर अमीर आहिनि ऐं इहे माज़ूर थी विया आहिनि, छो त इन्हनि खे तबलीग था कनि। ऐं सूरत अल हूद आयत नंबर 115 116 वरी चवनि था असांखे मुसीबत में न विझो। बाबा ॾुखियो कमु आहे मुसीबत में, सूरत निसा आयत नंबर 91। हाणे इहे केरु आहिनि जंहिंजो क़ुर जो फ़हम नथा हासिलु कनि, माना डीपली हिन क़ुर खे पढ़नि ई कोन था त असांखे करिणो छा आहे, असांजो स्टेटस छा आहे। ऐं नतीजो थी थो वञे त आहिनि इहे शींहं, पर मथां रिढ जी खल पाए था छॾनि ऐं पोइ कंदा ॿिए शींहं थी आहिनि शींहं, पर मथां रिढ जी खल पाइनि था। पोइ जिहाद जे मुक़ाबले में मक़ामी तबलीग मांगते हैं ऐं पोइ आहे त इन जो फ़ैसिलो अलाह कंदो। तंहिंजे करे क़ुर में इन्हनि जो मिसाल थो अचे, चए थो वैज़ा उनज़िलत सूरतुनि, जॾहिं क़ुर नाज़िल पियो थियो न, अन आमिनू बिल्लाह व जाहिदू मा रसूली, त बाबा अलाह जे रस्ते में ईमान आणण सां गॾु अलाह जे रस्ते वञो, जिहाद कयो, नही अल मुनकर कयो। त वरी छा आहे, इस्तअज़नक उलिल तौल मिनहुम, इन में जंहिंजा असर रसूल वारा माण्हू आहे, अमीर माण्हू आहे, उहे वरी चवनि था त असांखे इजाज़त ॾे, कालू ज़रना नकुन माल क़ाइदीन, असां वेही तबलीग कंदासीं। माना जेका तबलीग आहे असां तबलीग कंदासीं, असां इहो असांखे माफ़ी ॾे। त अलाह फरमाए थो इन्नमा सबील अलज़ी यस्ताज़िनूनक, अलाह चए थो पकड़ उन्हनि जी थींदी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके तोखां इजाज़त वठंदा, उहे अग़निया आहिनि, गनी आहिनि, पैसे वारनि, रज़ू भई यकून मल ख़वालिक, इन में राज़ी आहिनि त हेठां वेही दीन जो कमु कयूं। पर तब अलाह अलाह कुलूबिहिम फ़हम ला यालमून, अलाह जे दिलि ते ठपो हणी छॾियो आहे, क़ुर पढ़नि कोन था, तंहिंजे करे उन्हनि खे इल्मु कोन्हे को। अलाह फरमाए थो त फलौला कान मिनल कुरून मिन क़बलिकुम उलिल बकिया, चए थो जेके ख़ानदानी माण्हू आहे, जेके इन्हनि सोन ऐं चांदीअ वारा माण्हू जेके मां तव्हांखे सत इन मां हिकिड़ो क़िस्म इहो आहे उलिल बकिया। चए थो त अॻे ज़माने में इन्हनि माण्हुनि इन्हनि छो न यनहून अल फ़साद फिल अर्द, ज़मीन में फ़साद खे रोकियो छो न, हथ सां रोकिन हा, हथ सां रोकिन हा, वात सां रोकिन हा, माना नही अल मुनकर कनि हा, उन जमायत में शामिलु थियनि हा, पैसे वारा हा, गनी माण्हू आहे, इन्हनि छो न इहो कमु कयो। इला कलीलन, पर चंद ज़रूरु कयो, मेमन अंजईना मिनहुम, जिन खे असां अज़ाब खां बचायो। वतबा लज़ीन ज़लमू मा उतरिफ़ी, ऐं ॿिया अक्सरत वरी हुननि पैसनि वारनि जे पोयां लॻा, व कानू मुजरिमिन मुजरिमा, जेके नही अल मुनकर नथा कनि इहे वरी चए थो त मुजरिमनि, बाक़ी माज़ूर माण्हू इहे जेके आहिनि ॾसियामांव 5-10 क़िस्म, इहे भली तबलीग कनि। तंहिंजे करे जेके नकली माज़ूर आहिनि इहे क़ुर जो फ़हम हासिलु कोन था कनि, शींहं करे पाण खे चवंदा न असां शींहं न रिढूं आहियूं, ऐं इहे जेके आहिनि इन जो फ़ैसिलो अलाह कंदो। मां तव्हांखे सवेल ॿुधायो। हाणे जीअं मूं तव्हांखे चयो न त जेको निमाज़ नथो पढ़े उन जे बारे में छा आहे, चए थो त अलामा इब्न सीमीन चए थो तारिक सलात काफ़र कुफ़रन मुख़रिजन मिलत, जेको निमाज़ नथो पढ़े काफ़र आहे ऐं इस्लाम मां ख़ारिज आहे। व इनहू अशद कुफ़रन में यहूद व नसारा, जेको निमाज़ नथो पढ़े इन जो कुफ़ुर यहूद ऐं नसारा खां बि वधीक आहे। तंहिंजे करे जेको आहे सो अवाम त हूंदो आहे अला दीन मलूकुम, हुकुमरान नेक त अवाम बि नेक थी थो वञे, पोइ त किलरक बि रुश्वत कोन वठंदा, जे न त तव्हांजी मस्जिद मां जुतियूं बि खणी वेंदा। तंहिंजे करे नेक शेर ख़ुदा हुकुमरान त माण्हू बि उन्हनि जा नेक थी था वञनि, पर जे बुरा हुकुमरान त माण्हू बि सभु चोर थी था वञनि। मां तव्हांखे हिन स्केच में ॾेखारियो। उन खां पोइ अलाह ताला हिकिड़ो मिसाल थो बयानु करे त या अयुहन्नास ज़ुरिब मसलुन फ़स्तमिउ लहू। हाणे हे जेको सूरे फातिहा में अचे थो न त इहदिन सिरातल मुस्तक़ीम, इन्हीअ में मां इहो क़ुर पियो थो आणियां त जॾहिं चओ था अलाह खे असांखे सिधो रस्तो ॾेखार, त सिधे रस्ते जूं ॻाल्हियूं आहिनि जेके मां कयां वेठो, त क़ुर में कीअं तफ़सील आहे। चए थो या नास ज़ुरिब मसलन, चए थो हिकिड़ो मिसाल बयानु कयो थो वञे, फ़स्तमी कन ॾेई ॿुधो, इन लज़ीन तदऊन मिन दूनिल्लाह, अलाह खां सवाइ जिन खे सॾियो था,
अलाह ऐं पंहिंजे दुआ जे विच में वसीलो मुक़ररु कयो था। लई यख़लुकू ज़ुबाबऊं वलो विश्तमौलऊ, इन्हनि जे हथ में मख बि कोन्हे ठाहिणु, मख बि कोन ठाहे सघंदा। तव्हांजो कमु कीअं कंदा? हे मखा पूरो हेलीकॉप्टर आहे इहो। इन में अलाए 8 जेके आहिनि मोटरूं लॻल आहिनि मुख़्तलिफ़ जेके आहिनि जिस्म खे हलाइनि थियूं। हेलीकॉप्टर में एतिरी सॉफिस्टिकेशन कान्हे जेका हिन मख में आहे। बल्कि अलाह ताला चए थो इहा त छॾियो, व ई यसलबुम ज़ुबाब शयन, जेकॾहिं मख वात में का शइ खणे न, ला यस्तकन या ला यस्तन किज़ू मिनहू, त उहा वात मां उनखां छॾाए बि कोन सघंदा, खणी केॾी बि कोशिशि कनि। ज़फ़ तालिब अल मतलूब, ज़ईफ़ आहे तालिब ऐं मतलूब। छाजे करे? त जेका मख आहे न, इन्हीअ में ॾंद कोन्हनि के, मादो कोन्हे, इन में रुॻो लिक्विड आहे। माना जीअं ई पंहिंजे वात में का शइ खणी थी त फ़ौरन उहो पाणीअ में हली थी वञे, ऐं पाणी हुनजो अहिड़ो को केमिकल जी कंपोज़िशन, फ़ौरन उहा जुज़नि में विरहाए, जीअं खंड जो दाणो खयईं न, फ़ौरन उहो पंहिंजे कंस्टिट्यूट में विरहाइजी थी वञे, ऐं हिन जे मादे में पाणी आहे, पाणीअ मां हू एनर्जी हासिलु थी करे। तंहिंजे करे मख मां तव्हां कीअं, मिसाल तौरु तव्हां जेकॾहिं कुकुड़ तव्हांजो अन्न थो खाए त फ़ौरन कुहंदो त सभु दाणा मिलंदव। ऐं या जेकॾहिं को कुतो वात में ॿूटी खणे थो, दसे ऐं कढंदव त ॿूटी निकिरी ईंदी। लेकिन हिन में आहे त जेकॾहिं हीअ शइ विदिन फ्रैक्शन ऑफ सेकेंड उहा ॻरी थी वञे ऐं तव्हां हासिलु न करे सघंदो, तॾहिं थो अलाह साईं फरमाए त छा थो चवे, चए थो त ई यसलब हुम ज़ुबाब शयुनि जे मख का शइ वात में खणे, ला यस्तन किज़ू मिनू, तव्हां हुनखां छॾाए बि कोन था सघो। इहे ज़ईफ़ इंसान आहिनि। तंहिंजे करे अलाह फरमाए थो ॿियो, लक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़, असां तव्हांजे मथां 7 तबका आसमान में ठाहिया आहिनि। वमा कुन्ना अन ख़ल्क़िल गाफ़िलीन, इन्हनि जा जेके फंक्शन आहिनि, इन जा फंक्शन बरक़रार आहिनि, अलाह इन्हनि खां गाफ़िल कोन्हे। इन जा छा फंक्शन आहिनि? इन जा ज़बरदस्त फंक्शन आहिनि जेके असांजे मथां आहिनि। असांजे मथां 7 तबका आहिनि, जेको इहे आहिनि कोई 500 किलोमीटर ताईं 7 लेयर आहिनि। इन खे बि आसमान चओ, जीअं वणे थी चओ। ऐं इन्हनि जो जेको कमु आहे न, इन्हनि जो कमु आहे त जीअं पहिरियों जेको आहे इन खे चइबो आहे ट्रोस्फियर, इहो घटि में घटि 10 मीलनि ताईं मथे आहे। इन जो कमु आहे, ऐं इन्हीअ मां जहाज़ बहाज़ इन्हीअ जे हेठां था हलनि। ऐं इहो जेको आहे सो असांजी जेका ऑक्सीजन आहे उन खे मेंटेन थो करे, माना वणनि मां ऑक्सीजन पैदा थिए थी, वरी असां कार्बन डाइऑक्साइड कढूं था, त जेको ऑक्सीजन जो रीसाइक्लिंग आहे इन दायरे जे अंदरि थिए थो, ऐं इन हवा खे ई मथे वञणु नथो ॾिए। छो त मथे वैक्यूम आहे। तव्हांखे ख़बर आहे त जेकॾहिं जहाज़ हवा में वञे पियो थो 35,000 फुटनि ते, दर खुली पवे त सॼी हवा निकिरी वेंदी आहे, पोइ थेलियुनि मां सिंघड़ो साहु खणणो पवंदो आहे। छो त वैक्यूम आहे ॿाहिरि, त वैक्यूम त शइ छिके वेंदो। त हिन लेयर खां मथे सॼो वैक्यूम आहे। जीअं इहो लेयर टुटी पवे त तव्हांजी सॼी हवा मथे हली वेंदी। अहिड़े नमूने सां वरी ॿिया लेयर आहिनि। वरी हिकिड़ो लेयर आहे 35 किलोमीटर, जंहिंमें तव्हांखे मां ॾेखारियां थो बाहि पए थी। इन में जेकॾहिं ॿाहिरां को पथर या का शइ अचे थी त इन 35 किलोमीटर में उन में अहिड़ी का शइ पहिरियों सड़ी रख थी थो वञे, न त असांजे मथां वॾा वॾा पहाड़ किरनि। छो त आसमान में ॾाढो हले पियो थो इहो किचिरो, पहाड़ ऐं हिन जा टुकर वॾा वॾा ऐं लोह जा जेके तारा फाटा आहिनि उन्हनि जा, जेकॾहिं उन्हनि खे उहे किरनि त असीं त मरी वञूं। तंहिंजे करे उन जे साइण जे लाइ, तंहिंजे करे इहो अलाह साईं फरमाए थो। वरी अलाह ताला फरमाए थो इन्हनि जे लाइ त जाल न समा सकफ़न महफ़ूज़ा, चए थो इहे तव्हांजे मथां जेके आसमान आहिनि इहे तव्हांखे हिफ़ाज़त था कनि, तव्हांखे छित आहे जेका तव्हांखे महफ़ूज़ करे थी। वहुम अन आयातिना मोरिदून, पर माण्हू इल्मु हासिलु कोन था कनि, न क़ुर जो न साइंस जो। तंहिंजे करे मुंहिंजे इन्हनि आयतुनि खां उन्हनि खे ख़बर ई कान्हे का। वरी अलाह फरमाए थो मसुल लज़ी न तख़ज़ू मिन दूनी ओलिया, अलाह खां सवाइ जिन खे तव्हां पुकारियो था उनजो मिसाल आहे क मसल अन कबूत, जीअं हूंदो आहे इहो कोरीअड़ो। कोरीअड़ो जेको आहे इतख़स्तु बैता, जेको पंहिंजो घर थो ठाहे। हाणे छा आहे ॻाल्हि इहा आहे त इहो जेको कोरीअड़ो आहे इहो दुनिया जो असां सभिनी खां वॾो इंजीनियर आहे। इहो जेको पंहिंजो ॼारो ठाहे थो, एॾी टेक्नोलॉजी अथसि जो पाण त उनजे मथां पंधु करे सघे थो, त उनखे ख़बर आहे त हिते पेर रखिणो आहे, हिन धागे ते रखिणो आहे, हिन खे रखिणो आहे। इन खां अलावा जेको बि ईंदो फासी थो पए, एॾी टेक्नोलॉजी हुजे। ऐं उन खां अलावा जेको उनजो धाॻो आहे, जेकॾहिं इहो धाॻो मिसाल तौरु तव्हांजे इंच जो सरियो आहे, जे इहो धाॻो इंच जे डायमीटर कयो त इहो लोह खां 5 दफ़ा वधीक मज़बूत आहे। ऐं तंहिंजे करे इन धागे खे कापी करे हिकिड़ो नकली धाॻो ठाहियो अथनि, उन मां कपिड़ो आहे न, कपिड़ो हल्कड़ो कपिड़ो उहो ठाहियो अथनि, उन मां गोॾी नथी लंघी सघे। तंहिंजे करे जेको आहे सो हीअ जेके आहिनि कोरीअड़ा, जंहिंखे अनकबूत चए थो, इन जा 19 क़िस्म आहिनि दुनिया, 19 फैमिलियूं, हर फैमिली जा हज़ारे क़िस्म आहिनि। तंहिंजे करे जेके आहिनि से ही 4 क़िस्म ही आहिनि, उन खां पोइ 3 क़िस्म ही आहिनि, ऐं वरी 4 ही आहिनि। इहे 19 फैमिलियूं आहिनि। हाणे हे ॾिसो,
ऐं इन्हनि जा कम ॾिसो त ताक़त ॾिसो, हीउ ॾिसो हीउ पंहिंजो ॼार पियो थो ठाहे। हाणे हिन जे 19 फैमिलियुनि जो मतिलबु आहे त इन्हनि खे फासाइण जा, ट्रेप करण जा 19 डिफरेंट क़िस्म आहिनि, जंहिंमां 4-5 क़िस्म तव्हांखे ॾेखारियो। हे त आहे जेको ॼारो वेठो ठाहे, हाणे इन में केर बि शइ घिड़ंदी उनखे फांसी पवंदो, ऐं उतां जिते कंट्रोल सेंटर उतां वेही ईअं फेराईंदो त उहो धाॻो जेको आहे चुरंदो ऐं हुनजे मथां वेड़बो वेंदो तव्हांजो सॼो माण्हू जीत बि जेको वेड़जी वेंदो। हे वरी धरतीअ में टुंग करे थो वेहे, जॾहिं का शइ वेझी अची पोइ ॿाहिरि निकिरी खणी थो वठे। हे वरी जेको आहे सो मथे वण में टंगजी ऐं हथ में ॼारो ठाहियो अथसि, पोइ ॾिसे थो को हेठां जॾहिं लंघे थो त ॼारे मां खणी थो वठे। हे वरी छा थो करे, हिन में ज़मीन में हणी इहो सोराख़, मथां वरी अहिड़ो थो करे जो ढक जी ख़बर ई कान, छो त ढक जी जेका डिज़ाइन साॻी हुन ग्राउंड जहिड़ी आहे, जॾहिं ॾिसे थो त का शइ वेझी आई आहे त कढी हुनखे खणी थो वठे। कीअं थो ॾिसे, छा थो करे जो हिन ग्राउंड में कोई 10-10 फुटनि ताईं सनियूं तारूं विछाए थो, पोइ मथां ज़मीन जो इहो ठाहे थो। जॾहिं बि का शइ लंघे थी न, उन तारुनि मां हुनखे ख़बर पए थी त इहो हुनजी लोकेशन कहिड़ी आहे, कोऑर्डिनेट्स हुनखे उते मिली था वञनि त किथे पहुतो आहे, तॾहिं थो निकिरे, न त हिनखे कहिड़ी ख़बर बंदि पियो आहे त हितां लंघे थो सॼो। ऐं उन खां पोइ हे वरी जेको आहे सो वण में टंगियल आहे, जेको हथु अचेसि थो वरी उनखे ॾिसो त हुनखे इन सां वेड़े थो छॾे त जीअं आईंदा हिनखे मां खाईंदुसि। हाणे इहे जेके 19 क़िस्म आहिनि, इन जो थोरो क़ुरान में मूंखे बि हिकिड़ी शइ मिले थी। अलाह ताला फरमाए थो त जहनम में अलैहा तिसअत अशर, इन में 19 डिपार्टमेंट उन्हनि जा इंचार्ज आहिनि, ऐं चए थो त इहे जेके आहिनि से आहिनि। हाणे जेकॾहिं इन धागे जी तव्हां डिज़ाइन ॾिसो त इहे जेका आहिनि से लोह खां 5 दफ़ा वधी, इहे जेको फोर्स जो जेको ग्राफ आहे, उन में तव्हां ॾिसंदव त स्टील जेका सा घटि आहे, ऐं उन खां पोइ जेको नकली केवदार नकली ठाहियो अथनि उहो असल खां घटि आहे, लेकिन जेको स्पाइडर जी जेका सिल्क आहे उहा लोह खां वधीक आहे। बल्कि जेकॾहिं तव्हां इन जी अध इंच जी इहा ॼारी ठाहे ऐं ॼार ठाहे ऐं हवा में लड़कायो त जेट जहाज़ हिन मां कोन थो गुज़री सघे। यानी स्पाइडर सिल्क साइज़ एज़ पेंसिल थिक पेंसिल कैन स्टॉप फ्लाइंग प्लेन। हाणे इहो अलाह ताला जेके मिसाल बयानु थो करे, आख़िर इन जो असां सां तालुक़ु कहिड़ो आहे? अलाह तो इन जे बारे में चवे ॾेई, चए थो तिलकल अमसाल नज़र बिहा लिनास, इहे जेके मिसाल अलाह चए थो मां बयानु कयां थो इंसाननि लाइ, वमा यकिलहा इल्ल आलिमून, इन्हीअ खे सम्झंदा जंहिंखे इल्मु हूंदो, अकुलु हूंदो ऐं साइंटिफिक इल्मु हूंदो, इन्हीअ मां हू सम्झंदा। अलाह चाहे थो त तव्हां साइंटिफिक इल्मु हासिलु कयो। ब्रेक वठूं था, पोइ ब्रेक खां पोइ तव्हांखे ॾसियां। अस्सलाम वालेकुम। हाणे अहिड़ी शइ मज़बूत अलाह ठाहे थो, उन जूं 19 फैमिलियूं, 19 क़िस्मनि जा हुन जा फासाइण जा ॼार आहिनि। आख़िर इहा जेको असांखे अलाह ॻाल्हि करे थो, आख़िर का न का त मक़सदु हिन जो आहे न। हाणे ॿी ॻाल्हि त अलाह असांखे हिमत चए थो, इन ओहनल बुयूतल बैतुल अनकबू लौ कानू यालमून, चए थो जेकॾहिं तव्हां हुनजी स्ट्रेंथ ॾिसो था, पर हक़ीक़त में कमज़ोर तरीन इन जो घरु आहे, काश तव्हां इनखे ॼाणो। ऐं उनजी कमज़ोरी कीअं थींदी? क़ुरान सां। कमज़ोरी कहिड़ी थींदी? क़ुरान सां। माना असांखे अलाह छा थो चए त जहिड़े तरह सां इहे 19 फैमिलियूं 19 तरीक़नि सां फासाइनि थियूं, तहिड़ी तरह सां मुआशिरे में बि जेके तव्हांखे गुमराह कनि था, उन्हनि जा बि 19 क़िस्म आहिनि जेके तव्हांखे फासाइनि था। लेकिन जेकॾहिं क़ुरान जी तव्हां सां रोशनी आहे त जीअं उन जेको जंहिंजो लोह खां 5 दफ़ा वधीक जो धाॻो आहे, उहो बि कमज़ोर तरीन आहे। त इन्हनि ठगनि माण्हुनि जा जेके कूड़ा पीर शैतान जे चवण ते पीर थियनि था, करामतूं कूड़ियूं ॾेखारे माण्हुनि खे 19 तरीक़नि सां फासाइनि था, इहे बि कमज़ोर आहिनि जेकॾहिं तव्हां क़ुरान जो कंदव। तंहिंजे करे अलाह फरमाए थो अम तहसबुन अक्सरहुम यसमऊन यअक़िलून, चई तव्हां सम्झो था त अक्सर त माण्हू क़ुरान खे सम्झी पढ़े थी, जेके नथा कनि इनहुम अला कल अनाम, पोइ इहे जानवर आहिनि, बल हुम अज़ल सबीला, जानवरनि खां बि किरियल आहिनि। माना इहे जेके हिन जे 19 मकर जेके कनि था, 19 मकर हिन में फासनि था, उहे आहिनि जेके क़ुरान सां तालुक़ु कोन्हे को। तंहिंजे करे लिखे थो त जिस तरह एक मकड़ी जाल बुनती है धोखा देती है, इस तरह धोखेबाज लोग भी मुख्तलिफ धोखों का जाल बुनते हैं और सीधे साधे इंसानों को अपने जाल में फंसा कर बाढ़ में बंद कर देते हैं और उनके अर्द गिर्द दीवारें खड़ी करके
अपने तक महदूद कर देते हैं ताकि इन लोगों तक हक़ यानी कुरान न पहुचे। हे ॾिसो वाड़ में पूरियो वेठा आहिनि। हाणे जॾहिं जहन्नम में वेंदा न इहे माण्हू, पोइ उते वञी कानकुलूट कंदा, छा चवंदा? कालू लव कुन्ना नस्मऊ नैकिल, काश असां क़ुर खे तवजह सां ॿुधूं हा ऐं सम्झूं हा, मां कुन्ना फ़ी असाब सही त जहन्नम में कोन वञूं था। अलाह चए फ़ा तरफ़ ज़म्ब, हाणे था एतिराफ़ कनि पंहिंजे गुनाहनि जो। फ़सोकन ले असाब सी, हलो हाणे हलो जहन्नम में, नो सेकंड चांस। तंहिंजे कर जिस तरह लाखों मकड़ियों की अक़साम 19 ख़ानदानों में तकसीम है और हर ख़ानदान का धोखा देने का जाल ख़ास है, क्योंकि अल्लाह अज़्ज़ व जल ने इस मकड़ी के जाल को मुशरिकों के धोखे से तशबीह दी है। माना इसीलिए इस मुआशरे में अवाम को धोखा देने के कम अज़ कम 19 जाल ज़रूर मौजूद हैं। वो कहिड़ा आहिनि मूंखे टाइम कोन्हे को, पर मां हिकु तफ़सीर मां कढियो आहे। पहिरियों जार तो अरबों को कहा जाता है कि कुरान को गौर से न सुनो, और गैर अरबन को कहा जाता है कि कुरान की तिलावत बगैर समझे पढ़ना ही असल अमल है। माना न कयो, इन पढ़ो। जार नंबर ॿियो, दीन के नाम पर बाल बनाने का जाल, आधा देग में आधा जेब में। माना अचो माल ठाहियो, पोइ अधु असांखा देग में था विझनि, अधु हुनजे खीसे में था वञनि। टियों नंबर, क़ुरान सुनत के मुकाल में ख़्वाब ऐं क़िसों पर ज़ोर, बाबा ख़्वाब साईं ॾिठो, फलां ॾिठो, ऐं शैतान जेको हुनखे माण्हुनि जूं ख़बरूं ॾेई उहो करामतूं था कनि। उन खां पोइ चौथों, धोखेबाज पीरों का अपने मुरीदों को जन्नत दिलाने की ज़मानत देने का धोखा। पंजों, झोली भर देने का धोखा। छहों, खुशहाली है तो दीन है, तकलीफ़ आहे तो दीन छूट गया। इन्हनि जी मूं वटि तफ़सीरूं आहिनि, पोइ मां कॾहिं कढंदुसि तव्हांखे, ॿारहं ई तव्हांखे ॾेखारींदुसि सलाह। चए थो जेकॾहिं पैसो दीन आहे, वरी जेकॾहिं थोरी तकलीफ़ थी त वरी चवंदा अलाह असां हीअं कयो आहे। सतों, कुरान के महफूज़ को शान नज़ूल तक महदूद रखो ताकि आज के हाज़िर हालात से तअल्लुक़ न। माना का कुरान जी आयत पढ़ंदा, पोइ चवंदा फलाणो सहाबी आयो अल्हम्दुलिल्लाह हुन हिन सां कयो, इन जी माना न, हिन क़ुरान जी आयत जो हाणे ई ॾसियो त हिन जो मुआहलो सां कहिड़ो तअल्लुक़ आहे, इन खां लिकाइनि था असांखे। ऐं उन खां पोइ जाल नंबर 8, इस्लाम में ट्रिनिटी जो प्रचार कनि था, यानी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त इहो अलाह आहे, हज़रत अली करम अलाह हुआ, ऐं उनखे ख़ालिक़ साबित न कयो, चयो उनखे ख़ालिद साबित कयो, मखलूक न चयो हिननि खे। जाल नंबर 9, अल्लाह के साथ किसी भी गैर हाजिर शख्सियत को हाजिर रवाई के लिए पुकारना कि अल्लाह से सिफारिश करके काम करवाएगा। इहो जार नंबर 9 आहे। जार 9, अगर अल्लाह के वली राज़ी हो गए तो अल्लाह को राज़ी करना ज़रूरी नहीं, वो खुद ब खुद राज़ी हो जाएगा। इहो धोखो। जार नंबर 11, कुरान के टुकड़ों पर अमल करना और सुन्नत को भी फ़िरके वारिद के लिए इस्तेमाल करना। जार नंबर 12, अक्सरियत का धोखा, तो अक्सरियत हक़ ते आहे, जॾहिं कि कुरान जे अपोज़िट थो चए। जार 13, करामत दिखाना शर्त है, माना जिन हुजण सां गॾु ज़रूरी आहिनि। जार नंबर 14, मौज़ू अहादीस की, माना हथ जूं ठहियल कूड़ियूं हदीसुनि जी भरमार, मुआशरे में कुरानों की तशरीह का अमली पहलू से गैर हम करो। माना कुरान अहिड़ो कयो जो इन जो हिन दुनिया सां तालुक़ ई न ॿुधायो। 15, दुनिया माल कमाना बुज़ुर्गी के मनाफ़ी है, माना दुनिया सां न कयो, बसि वेठा ज़िक्र कयो। हालांकि अल्लाह फरमायो आहे हदीस शरीफ़ में त अल मोमिन कवियुन अहब इलल्लाह मिन मोमिन ज़ईफ़, जेको मोमिन कवि आहे, पैसे वारो आहे, ऐं पर मोमिन आहे, उहो अलाह खे वधीक प्यारो आहे जेको वीचारो कमाए कोन थो, पर आहे उहो बि मोमिन। 16 नंबर जार, नफ़्स खे दुनिया जी नेमतुनि खां दूर रखो, थधो पाणी न पियो, हीअं न कयो, हीअं न कयो, माना बसि जेके राहब थी वियो। 17, अक्सरियत हक़ पे होने का दावा। 18, असांजा कबीरा गुनाह बख़्शी वेंदा ऐं इन करे दुनिया में खुली ऐश कयो। 19, अल्लाह से कम डरो, माण्हुनि खां वधीक डरिजो। सो इहा आहिनि 19 ॼार जिन जी मां कॾहिं तव्हांखे शायदि 2-3 ॾींहंनि खां पोइ हिन ते वर्क कयां थो या तफ़सीर खणी ईंदुसि। हाणे अल्लाह फरमाए थो त वजावज़ना बि बनी इसराइल बहर, पोइ असां जेको बनी इसराइल हो, जेको हज़रत मूसा अलैहिस्सलाम सां गॾु आहे, उनखे असां दरियाह मां उनखे फाड़े विच मां करायो। फ़अतब फ़िरौन व जुनूदहू बग़ियऊं व अदवा, ऐं पोइ उनजे पोयां लश्कर निकितो जेके ज़्यादती ऐं दुश्मनीअ लाइ। पर जॾहिं उते पहुता त ग़रक़ थी विया, विच ते पहुता त अलाह चयो दरिया खे पाण ख़ुश्की ख़तमु करे मिली वियो। त उते जेको फ़िरौन आहे रड़ थो करे, छो त उनखे यकीन त हो न थिए अलाह जो सचो रसूल आहे। चए थो काल आमंत अन्नहु ला इलाहा इल्लल्लज़ी आमंत बिही बनु इसराईल व अना मिनल मुस्लिमीन। चए थो हाणे मां ईमान थो आणियां ऐं मां चवां थो अलाह खां सवाइ ॿियो कोन्हे को, अलाह उहो आहे जेको हज़रत मूसा अलैहिस्सलाम वारो अलाह ऐं बनी इसराइल जो अलाह आहे। हाणे मां इस्लाम क़बूल थो कयां। त अलाह थो चवेसि या पोइ कंहिं फ़रिश्ते चयुसि अल आन, चए थो हाणे एट दिस टाइम जॾहिं मरण वारो आहीं, कद असई त क़बुल, ऐं उनखां अॻे तो नाफ़रमानी कंदे,
कुन तमिल मुफ़्सिदीन, उन सां गॾु फ़साद बि कंदे। पोइ अलाह चएसि थो फल यौम नुनजी कबि बदनिक, अॼु तुंहिंजे बदन खे जेको जिस्म आहे उन खे ॻरणु कोन ॾींदासीं। अॼु तुंहिंजे जिस्म खे असां बचाए रखंदासीं। लितकून लिमन ख़ल्फ़क आयात, त क़यामत ताईं माण्हुनि खे तव्हां माण्हुनि खे इहा निशानी ख़बर पवे त अलाह ताला छा कमु कयो आहे। पर अलाह ख़बर अचे थो इन कसीर में नासन आयात न गाफ़िलून, लेकिन अक्सरत माण्हुनि खे इहा ॻाल्हि जी बि ख़बर कान्हे त फ़िरौन जेको आहे सो अञा ताईं हुनजी बॉडी महफ़ूज़ आहे। इहा पई आहे न, हे फ़िरौन जो जिस्म पियो आहे, कोन ॻरियो आहे। अलाह ॻरणु कोन ॾिनो, हिनखे अहिड़ो ममी करे छॾियो अथनि जो कोन ॻरे थो। हाणे इहा ॾिसो न, इहो फ़िरौन हिते पियो आहे, पर अलाह चए थो त मां त इन लाइ रखियो त माण्हू चवनि त वाक़ई अलाह सचो आहे, क़ुर सचो आहे, पर माण्हू अंदरि हुनखे इहा बि ख़बर न आहे इहा शइ पई आहे, छो त असांखे रुॻो चवंदा हुई ज़िक्र कयो। ऐं उन खां पोइ अलामा इक़बाल चए थो न, चए थो त जानता हूँ मैं ये उम्मत हामिले क़ुरान नहीं, है वही सरमायादारी बंदे मोमिन का दीन, जानता हूँ मैं कि मशरिकी अंधेरी रात में बेयद बैज़ा है पीरान हरम की आस्तीन, असर हाणे शैतान थो चए पियो, असर हाज़िर के तक़ाज़ाऊं से है लेकिन ये ख़ौफ़। चए थो जेको मॉडर्न जेको वर्ल्ड अचे पई थी न, जंहिंमें क़ुर डिजिटाइज़ थी वियो आहे, माना मिंट में ॾिसण में अचे थी, त चए थो त असर हाज़िर के जेके हींअर मॉडर्न सिस्टम अचण वारो आहे, इन मां मूंखे ख़ौफ़ थो थिए, शैतान थो चए हो न जाए आशिकारा शरह पैगम्बर कई, त किथे इस्लाम ज़ाहिर न थी पियो माण्हुनि ताईं। तॾहिं त जेको चओ था न त जेको आहे सो इस्लाम तेज़ी सां पियो थो पखिड़े, छो त हाणे त हर मोबाइल ते बि हुननि खे क़ुर जी माना मिले पई थी, मोबाइल में हुननि खे अंग्रेज़ी क़ुर जी माना मिले पई थी, तंहिंजे करे तेज़ीअ सां इस्लाम फैलिजे पई। इन खां पोइ शैतान डिॼे त हिन मॉडर्न दौर में मूंखे ख़ौफ़ आहे त किथे इहा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेको दीन आहे किथे ज़ाहिर नथी पए। तंहिंजे करे अलामा इक़बाल चयो आहे त मेरे नज़दीक क़ुरान की अलाम खान सारी डॉक्टर इसरार अहमद तंज़ीम इस्लामिया जो मौजूद चए थो मेरे नज़दीक क़ुरान की हैसियत मकनातीस की है। ये जेको आहे न, हे मैग्नेट आहे, सलीम फितरत, जंहिंजी फितरत किनी न थी आहे, यानी सोन ऐं चांदी वारा आहिनि, पर फितरत ख़राब करे ठग न थिया आहिनि अञा ताईं, त खे अपनी तरफ खींच लेता है। जिन लोगों की फितरत मसख़ हो चुकी है और उन पर इसका असर नहीं होता, कुरान ॿुधण असर ही कोन थींदो। जैसे आपको मालूम है कि मकनातीस लोहे के टुकड़ों को तो खींच लेगा, लेकिन लकड़ी के टुकड़ों को नहीं खींचेगा। लिहाजा कुरान के मकनातीस को इस मुआशरे में फैलाने की ज़रूरत है। अल्हम्दुलिल्लाह कि मैंने 40 भर तक इस मुल्क में कुरान की चक्की फेरी है। असां बि फेरियूं पिया था न, कुरान पिया था तव्हांखे ॾिसूं का ॿी ॻाल्हि आहे। उन जे करे छाकाणि त असां वटि त क़ुर जी माना ई कोन था कनि, त इन करे असां वटि इस्लाम वञे थो पोइ हिते थींदो। मस्जिद मां जुतियूं बि खणी था वञनि, पर जिन मुल्कनि में क़ुर जी माना आहे, त तव्हांखे मूं फोटू ॾेखारियो मलेशिया में, त जुतियूं त छा, पर उते जुतियुनि वांगुरु मोबाइलूं रखे था वञनि, उहो बि केरु कोन थो खणे। हे तव्हां मुल्क ठाहियो त असां इस्लाम लाइ मुल्क था कयूं, हया त असां माना हुननि ॿियनि मुल्कनि खां पोइ हिते थी वियासीं, अफ़गानिस्तान खां बि पोइ हिते थी वियासीं। ऐं जेको आहे सो ॿियो असांजो कमु ई कोन्हे, गोॾा चट ऐं बूट चट ऐं अमेरिका जी ऐं USA जी ऐं इन्हनि जी कयो वेठा आहियूं। आहे का असां में हिमत? त चए थो त अकॉर्डिंग टू TRT वर्ल्ड, इस्लाम इज़ नॉट ओनली द वर्ल्ड्स फास्टेस्ट ग्रोइंग रीजन टुडे, बट इट इज़ प्रोजेक्ट टू बी द लार्जेस्ट वन बाय 2075। चए थो त हिन स्टडीअ मुताबिक़ इस्लाम तेज़ी सां फैलिजे थो ऐं 2075 में दुनिया जो वॾे में, हिन वक़्तु ईसाई न दुनिया जो वॾे में वॾो मज़हब, जीअं इहो वधीक थींदो। ऐं इस्लाम ॾिसो, इस्लाम जेको आहे सो फैलिजे थो, ॾिसो जुडेज़म त इहो 4% -4 माना घटिबो थो वञे, बुद्धिज़म 63% फैलिजे थो, क्रिश्चियनिटी 77%, हिंदुइज़म 117%, छो त ॿार हुनजा ॼमनि पिया था, लेकिन इस्लाम 235% सां फैलिजे थो। हाणे चऊं था सूरह फातिहा जे माना आख़िर में चऊं था ग़ैरुल मग़दूब अलैहिम वलद्दालीन, त इन जी छा माना आहे? या हाणे जी माना है तो ऐसे ही जो लोग कहते हैं कि ज़माने में कोई शख्स कुरान हकीम को नहीं समझ सकता, वो ज़ालिम है। कंहिंमें आहे कुरानी शऊर इनकलाब में मौलाना उबैदुल्ला सिंधी जल्द अवल सुफ़ो नंबर 160 में लिखे थो त जेके माण्हू चवनि था त हीउ क़ुरान असांखे सम्झ में नथो अचे, इहे हिन वलद्दालीन, इहे ज़ालिम, इहे गुमराह आहिनि। छाकाणि त हिन क़ुरान जी माना उलमा करे छॾी आहे, अरब चई सघनि था। हाणे मिसाल तौरु मां विचां खोलियो आहे न, मूं वटि अरबी में क़ुरान आहे, मां पढ़ां थो माना। मिसाल तौरु चवनि था त ए मुंहिंजी क़ौम, तव्हांखे हिन दुनिया में बादशाही आहे, तव्हांजो पावर आहे ज़मीन में, पर जेकॾहिं अलाह जो अज़ाब अचे त असां केरु बचाईंदो? ऐं त हिते इहो फ़िरौन जे दरबार में हिकिड़ो सम्झाए पियो, किथे न कयो मूसा सां न विढ़ो, त फ़िरौन चवणु लॻो ॾिसो ॻाल्हि ॿुधो न, मां आहियां सम्झ वारो,
मां जेको सम्झां थो तव्हांखे ॿुधायां थो ऐं मां तव्हांखे सिधो रस्ते ते पहुचाईंदुसि। त जेको ईमान वारो शख़्स वेठो उहो छा थो चए, चवणु लॻो त भई ॾिसो मूंखे त ख़ौफ़ थो थिए, छो त अॻु में बि अलाह जा अज़ाब अची चुका आहिनि। मिसलनि दाबे क़ौम, नूह, आद, समूह वारियूं जमायतूं, उन्हनि खे अज़ाब आया हुआ। चए थो त अलाह जेको आहे सो ज़ुल्म नथो करणु चाहे पंहिंजे ॿारनि ते, तंहिं करे चए थो त ए मुंहिंजी क़ौम, मूंखे ख़ौफ़ थो थिए त तव्हां ते न को अज़ाब अचे ऐं उन ॾींहुं तव्हां पुठी ॾेई पोइ ते भेजंदो, पोइ अलाह खां सवाइ तव्हांजी केरु मदद कोन कंदो। हाणे मां माना कई आहे विचां, माना त छा आहे हिन में, कोन सम्झ में आयो तव्हांखे, त इहो चवणु त ॾुखियो आहे। तंहिं करे चए थो त इहे ज़ालीन आहिनि जेके चवनि त असां क़ुर सम्झ में नथो। छो त इमाम वली अल्लाह दहलवी रहमुल्लाह ने असांजे ज़माने जे माण्हुनि जे लाइ क़ुर खे सम्झण लाइ तमामु लफ़्ज़ी मानवी तकलीफ़ूं ॾुखियाऊं दूरि करे छॾियूं। हाणे हिन क़ुर अजीम खे सम्झणु आसान आहे, तव्हांजी ॿोलीअ में मौजूदु आहे जी माना। हाणे इहो चवणु त क़ुर सम्झ में नथो अचे, इहा आहे परदे दबरे जी गुमराही, नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक। उन खां पोइ मूं तव्हांखे अॻु में बि हीउ ॾेखारियो त हीउ जेको आहे पंहिंजो हीउ हिकिड़ो हो मिनिस्टर ऑफ सोस इंग्लैंड जो, इहो जेको आहे सो तक़ीर पियो करे ऐं उन ज़माने में त मुस्लमाननि खां क़ुर फुरियो जॾहिं उस्मान जी इम्पायर हुई। हे पार्लियामेंट आहे, ॾिसो पार्लियामेंट ॾिसण में अचेव थी, इहा पार्लियामेंट में तक़ीर थो करे, हेठां अंग्रेज़ी में ॻाल्हाए थो, मां लिख में अचो, मां तव्हांखे तर्जुमो थो ॿुधायां छा थो चवे। ॾिसो, चए थो त जेसि ताईं मुस्लमाननि जे हथ में क़ुर हूंदो तेसि ताईं तव्हां हुनजे मथां हुकूमत नथा करे सघो, ऐं असांखे खपे त असां ही क़ुर हिननि जे हथनि मां फुरी ऐं क़ुर खे उन्हनि जे लाइ अजनबी करे छॾियूं ऐं असां मुस्लमाननि खे अजनबी कयूं क़ुर खां, एलिनिएट कयूं क़ुर खां। ऐं पर पोइ छा हो त इन खे मुक़ाबले में हिकिड़ो शख़्स हो जेको उथी खड़ो थियो, ऐं उहो केरु हो, इमाम बदियुज़्ज़मान सईद नुरसी, जंहिं हिननि खे चयो त न असां हे तरकीअ में हो, तुर्कीअ में, ऐं इस्लाम क़ुर खे असीं न छॾींदासीं, केॾी बि अटकलूं कनि, पोइ हिन खे ॾाढो असां हालत कयनि, 19 दफ़ा हिन खे ज़रूरु अलाह बचाएसि, लेकिन इन जे करे तुर्कीअ में इस्लाम बची वियो। वरी जॾहिं हिंदुस्तान में हमिलो करणु आया त उतां जेको प्राइम मिनिस्टर, जेको 4 दफ़ा प्राइम मिनिस्टर रहियो आहे, इहो छा थो चवे, इहो थो चए त एज़ लॉन्ग एज़ देयर इज़ दिस बुक, क़ुर हथ में खणी चए थो जेसि ताईं हीउ क़ुर आहे तेसि ताईं तव्हां मुस्लमाननि ते हुकुमरानी नथा करे सघो, न तव्हांखे उन्हनि जे मुल्क में कॾहिं अमुन नसीबु थींदो। तंहिंजे करे इन ॻाल्हि ते हिकिड़े जेको आहे पोइ अची हिननि मदरसनि ते कब्ज़ो कयो, उनखे ॾोकड़ ॾिना ऐं पोइ उन्हनि इहो मशहूरु कयो असां न पढ़ो। वरी चयूं त भई जेको सो तव्हां तिलावत बि न कयो, ज़ेर ज़बर जी ग़लती कंदव काफ़र थी वेंदव। बाबा ज़ेर ज़बर जी ग़लती त करे ॾिसो, ज़ेर ज़बर जी ग़लती उन खे गुनाह थींदो जेको ॼाणे वाणे करे त जीअं हिन जी मां माना तब्दील कयां ऐं माना तब्दील करे या पाण जो फ़िरको ठाहे या पाण खे पीर ठाहे या को शिरक जो निज़ाम क़ाइमु करे। आम वीचारो माण्हू जेको पढ़े थो, जेकॾहिं ज़ेर ज़बर जी ग़लती, हुनखे माना जी ख़बर न आहे, अमाल बिल नियात, हुनखे छाजे गुनाह थींदो। इन ते हिन शख़्स रजिस्ट कयो, केरु आहे, हज़रत शेख अल हिंद मौलाना महमूद हसन। अॻिते मां तव्हांखे ॿुधायां थो ब्रेक खां पोइ। अल्हम्दुलिल्लाह, अलाह जा लख एहसान अहिड़े भलारे रमज़ान में तव्हांखे बि मौक़ो ॾिनो अथई, मूंखे मौक़ो ॾिनो अथई, असां दीन जी ॻाल्हि कयूं। मां तव्हांखे तस्वीर पे ॾेखारी विलियम ग्लेडस्टोन, जेको 4 दफ़ा प्राइम मिनिस्टर हो ऐं 19 डिसेंबर 1809 खां वठी वेंदे 19 मई 1898 ताईं जेको आहे सो ही सम्झो त हिन जी ॼमण ऐं मरण जी डेट आहे। ऐं 4 टाइम्स प्राइम मिनिस्टर हो ऑफ ग्रेट ब्रिटेन, हू वंस हेल्ड द कुरान अबाउ द हिज हेड इन द पार्लियामेंट एंड डिक्लेयर्ड। ऐं इन क़ुर खणी, छो त उन वक़्तु जेका आहे न सा या अंग्रेज़ हिंदुस्तान में दाख़िल थी चुका हुआ ऐं कब्ज़े जे लाइ कनि पिया, मुस्लमाननि जो इक़्तिदार हो 1000 साल जो, उन्हनि खां फुरणो हन। त हिन हुननि खे सेखारियो त असांखे जेको तजुर्बो थियो आहे उस्मान एम्पायर खां पोइ, त जेसि ताईं मुस्लमाननि खे क़ुर खे पढ़ंदा, हिन खे सम्झंदा, हिननि ते केरु कब्ज़ो कोन थो करे सघे, तव्हांखे अमुन कोन मिलंदो। तंहिंजे करे पहिरियों जेको ख़र्चु करिणो अथव, वञी अहिड़ा माण्हू पैदा कयो जो माण्हुनि खे क़ुर खां परे कनि। यानी पहिरियों त हुनखे चवनि त क़ुर माना सां न पढ़ो, तव्हांजो कमु न आहे, आलमनि जो कमु आहे। वरी हुननि खे ड्रेजारनि त ज़ेर ज़बर में ग़लती कंदो त वॾा गुनाहगार थींदव। ॻाल्हि हाल आहे की ऐमाल बिल नियात, नियत जेकॾहिं ज़ेर ज़बर जी ग़लती जो गुनाह उनखे थींदो जेको आलिम हूंदो, ऐं ॼाणे वाणे ज़ेर ज़बर में ग़लती कंदो त माना खे फेराए गुमराह कयां माण्हुनि खे या पंहिंजे लाइ को मफ़ाद ठाहियां।
त ॻाल्हि आहे त इहे जो शुरू थी वियूं। वरी उन खां पोइ क़ुर खे टच करण जे लाइ हेॾा मिसाल, हो खपे, वुज़ू खपे, घणियूं शयूं, इहे सभु शयूं शुरू कयूं। इहे जेतिरो करे सघूं क़ुर खे असीं परे कयूं। लेकिन काफ़ी माण्हू इन चवण में लॻी विया, लेकिन हिकिड़े शख़्स रेज़िस्ट कयो, शेख अल हिंद मौलाना महमूद हसन। उन चयो न बाबा, इहो कीअं थो थी सघे, असां न कंदासीं। नतीजो थियो त जॾहिं इहो उन चयो त असीं न कंदासीं त इन जे ख़िलाफ़ु जासूसी थी, उन CIA खे पहुता ऐं हुकुम थियो त हिनखे वञी कारे पाणीअ में विझो, वञी जेल में विधनसि। उते यको रहियो, TB थियसि। जॾहिं TB जे मर्ज़नि में चयूं त हाणे इहो कोन बचंदो, पोइ अहिड़ो थी वियो आहे, कढोसि ॿाहिरि। त जॾहिं हुनखे कढियो अथनि शेख अल हिंद, कढियो अथनि त अचण साण छा थो चए, हज़रत शेख हिंद मौलाना महमूद से फरमाया कि मैंने जहाँ तक जेल की तन्हाइयों में इस बात पर गौर किया कि पूरी दुनिया में मुसलमान दीनी और दुनवी हर हैसियत से क्यों तबाह हो रहे हैं, तो इसलिए मैंने वहीं से अज़म लेकर आया कि अपनी बाकी ज़िंदगी इस काम में सर्फ करूँगा कि कुरान करीम को लफ्ज़न और मानन आम किया है। असां तव्हांखे लफ़्ज़ी माना पिया ॿुधायूं न, तफ़सीर न, तफ़सीर मौलाना उबैदुल्लाह जो तफ़सीर जी जान छॾियो। तफ़सीरूं हिकिड़े माण्हूअ लिखियूं आहिनि ऐं उन क़ुर जे इल्म खे दफ़न कयो आहे। केतिरियूं तफ़सीरूं अहिड़ियूं आहिनि। त इन करे ठीकु आहे भई आलिम पढ़नि, तव्हांजो आहे लफ़्ज़ी माना। तो चए थो त मां कुरान हकीम के लफ्ज़न और मानन आम किया जाएगा, बच्चों के लिए लफ्ज़ी तालीम के मकादब हर बस्ती में कायम किए जाएंगे और बड़ों को अवामी दर से कुरान की सूरत में उसकी माना से रोशनास कराया वेंदो और कुरानी तालीमात पर अमल के लिए आमादा किया जाएगा। इहो मिशन खणी आयो। त मूंखे ख़बर आहे त अंग्रेज़नि इहो कयो, मां हाणे हिन जे ख़िलाफ़ु कंदुसि। तंहिंजे करे हे प्रोफेसर यूसुफ सलीम चिश्तीअ लिखियो आहे मीसाक में त बरसगीर में मुनाफ़काना तौर पर मुसलमान को खुदा परस्ती की बजाय शख्स इंसान परस्ती की तालीम दी। माना बुज़ुर्ग वली हलो उनके पेरें पो हलो, साईं जे आॾो हलो, अलाह छुटो। इस तरह इस्लाम में एक ऐसा फ़िरका पैदा हो गया जिसने कुरान के बजाय ख़ानदान को और अल्लाह के बजाय एक शख्स को अपना महबूब और मतलू बना लिया। इस तरह एक फ़िरका बंदी भी पैदा कर दी जिसे अल्लाह ताला ने इज्तनाब, अल्लाह ताला इन खां मना कयो कुरान हकीम में। तंहिंजे करे जेके क़ुर खां दूरीअ जा सबब आहिनि, हिकिड़ो सबबु त इहो ॿुधायोमांव तव्हांखे मां, इंसान परस्ती अलाह जे जाइ। ॿियो आहे तसौफ़। चए थो त बकुल अलाम अक़वाल मस्त रखो ज़िक्र फ़िक्र की सुबह गाई में से पुख्ता तर कर दो मज़ाज खानकाई में से। यानी अॻिते ॿियो शेर आहे त जो ख़ुदा का नाम ले सकते थे वो रुख़सत हुए, खानकाह में मुजावर रह गए या गौर कुंज को दफ़न कफ़न कनि। माना इहो तसौफ़ में ग़ैर इस्लामी अक़ाइदी आमेज़श थी वई। ऐं हे जेको किताबूं ॾेखारियो तव्हांखे मौलाना उबैदुल्लाह सिंधी हिन जो हबीबुल्लाह सिंधीअ जो, इन जो किताबु आहे तसौफ़ जे ख़िलाफ़ु हुन लिखियो आहे, शेख अरबीअ जे ख़िलाफ़ु। टियों आहे त अक्सर मैं ये कहना चाहता हूँ कि हदीसों की छान फटक में मुसलमान इस तरह मुनहक हो गए कि कुरान की तरफ तवज्जो मजबूर न कर सके जिसका वो मुस्तहिक था। इस तरह कुरान पस मंज़र में चला गया, उनजी जाइ ते हदीसूं अॻियां अची वयूं आहिनि, उहे बि ज़रूरी। लेकिन चौथों इश्तगाल बे फ़िक्का। कुरान से बोध व बेगान की वजह यह भी हुई कि हुकूमत में अहदा हासिल करने या मैजिस्ट्रेट जज बनने के लिए सिर्फ फ़िक्के की ज़रूरत थी, इसलिए मुसलमानों की तवज्जो तहसील फ़िक्के की तरफ मज़बूल हो गई, कुरान पोइते रह गयो। मलूक जो असर। कुरान की बेगान की वजह यह भी हुई, पंजो सबब, कि जब मुसलमानों में मलूकियत मुस्तकम हो गई तो मलूक और सलातिन उलमा को मशवरों के रंग में हुक्म दिया या हुक्म के रंग में मशवरा दिया कि मुसलमान की तवज्जो हदीस और फ़िक्के पर मबजूल करो, अपने हल्के दरस कुरान में कुरान की तालीम आम मत करो क्यों उसकी ज़द बहरहाल मलूकियत पर पड़ेगी। गर्दन झुकी जिसकी जहान की आगे, जिसके नफ्स गरम से है गर्मी एहरार। सतों दरस निज़ाम कुरान से एराज़। कुरान से मुसलमानों को बेगानी की वजह यह भी हुई कि मुला निज़ामुद्दीन सहालफ़ी ने मशहूर आलम दरस निज़ाम मुदवन किया जो गुज़िश्ता 300 साल से बैन हमारे अरबी मदारस में हुक्मरान है। तो इसमें मंतक की तो 15 किताबें रखी, लेकिन कुरान की सिर्फ 2.5 पारे, वो भी बतौर तबरक। उसका नतीजा निकला कि अरबी मदारस के तलबा के दिमाग में जो आगे चलकर उलमा बनते हैं, कुरान की कोई अहमियत सिरे से जागज़ीन नहीं हो पाती इल्ला माशाअल्लाह। एक मां तव्हां खयो आहे न। सतों अरबी ज़बान से अदम तवज्जो। कुरान से बेगानी वजह यह है कि तमाम आले इस्लाम मशरक़ी ममालिक में दफ्तरी ज़बान अंग्रेज़ी हो गई और अरबी की हैसियत एक सिर्फ सानवी रह गई। अठों सबब कुरान खां दूरी जो जागीरदारी जो असर। कुरान से दूरी की वजह यह है कि सरमायादारों, नवाबों, जागीरदारों को कुरान में अपनी मौत नज़र आती है। नाव हुकूमत दौलत का हसूल। कुरान के बेगान की वजह यह भी हुई कि जब अवाम और ख़वास हुकूमत और उसके नतीजे में दौलत से मुस्तफ़ी हुए तो तमाम ऐब उनमें पैदा हो गए जो हुकूमत और दौलत का मुंतकी नतीजा होते हैं, मिसलन अकीदे की खराबियाँ, गैर इस्लामी रसूमात वगैरह वगैरह। तो
हाणे उन खां पोइ हज़रत शेख अल हिंद इन ॾिठो त मां कंहिंखे क़ुर जी माना कंहिंखे मां कयां, तो छा थो चए त हीउ वियो केॾे वियो, पंहिंजो मुस्लिम यूनिवर्सिटी ओॾे वियो आहे, यूनिवर्सिटीअ में उते वञी चए थो ए नोनहाले वतन, हे खट ते खणा आयो आहे, बीमार आहे। जब मैंने देखा कि मेरे दर्द के गौमखार, माना कहिड़ो दर्द त क़ुर के माण्हू पढ़नि ऐं सम्झी पढ़नि, जिसमें मेरी हड्डियाँ पिघली जा रही हैं और मदरस और खानकाहों में कम, चए थो मदरस खानकाह में आसरो कोन्हे को, इन में न आहिनि क़ुर ते अचण वारा न आहिनि, इन खां इन्हनि में घटि स्कूल ऐं कॉलेज में ज़्यादा है, माना जेको आहे सो पंहिंजो जेको आहे इहो मुंहिंजो फ़िक्र इन स्कूलनि ऐं यूनिवर्सिटियुनि में ईंदो। तो मैंने और मेरे चंद मुखलिस अहबाब ने एक कदम अलीगढ़ की तरफ बढ़ाया। इस तरह हमने हिंदुस्तान के 2 तारीख़ी मकामात देवबंद अलीगढ़ का रिश्ता जोड़ा। माना तव्हांखे जेको कमु करिणो आहे न क़ुर जो, तव्हां यूनिवर्सिटियुनि में कयो, कॉलेजनि में कयो, छो त इहे हिन जो माइंड ओपन आहे ऐं इन्हनि में ई तव्हांखे माण्हू मिलंदा जेके हिन ई मुल्क जी जमायत ठाहींदा। तंहिंजे करे बाक़ी हाणे आख़िर में अचूं था, अॻिते हलूं था पिया, त अचे थो न त मुतक़ीन केरु आहिनि, मुतक़ी जे केरु आहिनि, आहे त जेको अचे थो न क़ुर शरीफ़ में त अलीफ लाम मीम ज़ालिकल किताब ला रैब फ़ीह हुदल लिल मुतक़ीन, माना ही क़ुर मुतक़ी पैदा थो करे। हीअ जेको मौलाना लिखियो आहे इन ते, त इन जो माना था कयो त हे मुतक़ी हिदायत आहे मुतक़ीन लाइ, जेको अॻु ई मुतक़ी आहे उनखे क़ुर वरी कहिड़ी हिदायत ॾींदो। हुदल लिल मुतक़ीन जी माना है त ही क़ुर मुतक़ी पैदा करे थो, जंहिंमें हे 4 वसफ़ूं मौजूदु आहिनि। त चए थो त हे क़ुरानी शऊर इनकलाब मां खयों आहे कि अल्लाह ताला फरमाया क़ुरान में हुदल लिल मुतक़ीन, ये किताब इंसाफ कायम करने वालों के लिए रहनुमाई का काम करती है। क़ुरान के इस जुमले की बड़ी हिकमत मौजूद है। अब भी अगर किसी के नज़दीक कुरान हकीम पढ़ने का मकसद सिर्फ इंसाफ कायम करना नहीं, तो हकीकत में उसने कुरान नहीं पढ़ा, बल्कि मुनाफ़िकाना नमाज की तरह कोई दुनियावी फ़ायदे के लिए कुरान को ढाल बनाया। तंहिंजे करे इब्लीस बि चयो आहे न, छा थो चए, मस्त रखो ज़िक्र फ़िक्र सुबह गाई में उसे, पुख्ता तर कर दो मज़ाज ख़ानकाही में उसे। तंहिंजे करे हिकिड़े जेको गज़ा में लड़ाई थिए थी न पई ऐं मुसलमान खे मारनि पिया था, त उन्हनि मां हिकिड़ो मैसेज आयो, मां नोट कयो आहे। एक फ़लस्तीनी शहरी का पैगाम दिया गया जिसमें लिखा था, मुसलमान ममालिक से कह दीजिए कि हमारे जनाजे न पढ़ें, हम जिंदा हैं, तुम मर गए हो। तंहिंजे करे जेको आहे सो इक़बाल के पैगाम को मौला असांजे अमीर मोहतरम शिजाउद्दीन शेख साहब प्रेस रिज़ील में चयो आहे त इक़बाल के पैगाम को फरामोश करके मुसलमान तागूती कुवतों का तरन वाला बन गए हैं। वो चयो न अल्लामा इक़बाल, वो ज़माने में मोज़स थे मुसलमान होकर और तुम ख्वार हुए तार के कुरान होकर। तंहिंजे करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सहाबिन खे चयो आहे, लम यफ़क़ह मन क़रअल क़ुरान फ़ी अक़ल मिन सलासा, ए सहाबियो तव्हां अरबो आहियो, अरबी अचेव थी, क़ुरान पढ़ो था, माना जी ख़बर अथव, पर जे तव्हां क़ुरान खे 3 ॾींहंनि खां अॻु में ख़तमु कयो त तव्हांखे सम्झ में न ईंदो त असां छा पढ़ूं, माना माना बि तव्हांखे सम्झ में न ईंदी। तंहिं करे रसूलुल्लाह फरमायो आहे, मन अराद दुनिया फ़अलैहि बिल क़ुरान, जेकॾहिं चाहियो था त दुनिया में तव्हांखे नफ़ा मिलनि त क़ुरान, मन अराद अल आख़िरत फ़अलैहि बिल क़ुरान, जे चओ था आख़िरत में दर्जा मिलनि त क़ुरान, पर मन अराद हुमा जे चओ था ॿिन्ही जाइनि ते मिलनि फ़अलैहि क़ुरान, त इहो क़ुरान आहे। तंहिंजे करे इब्न तैमिया छा चयो, मैं इस बात पर शर्मदा हूँ कि मैंने कुरान के माना के अलावा और चीज़ों पर ज़्यादा वक़्तु ज़ाया कयो, थी ॾाढी मूं ग़लती कई, मां सिर्फ़ु क़ुरान जी माण्हुनि खे माना ॿुधायां। अहमश रहमुल्लाह चए थो, वो चीज़ जिसके साथ अल्लाह ने मुझे बुलंद किया वो कुरान है। हसन बसरी रहमुल्लाह चए थो, अल्लाह की कसम, कुरान के अलावा कोई गनी नहीं और उसके बाद कोई मोहताजी नहीं। इन लाइ अल्लाह ताला फरमाए थो, हुवल्लज़ी अरसल रसूलहू बिल हुदा व दीनिल हक़, अल्लाह ताला पंहिंजे रसूल खे मोकिलियो आहे हुदा क़ुरान ॾेई, जंहिंमें निज़ाम ज़िंदगी आहे, दीनिल हक़ माना कॉन्स्टिट्यूशन, लिविंग स्टैंडर्ड्स इंसान जा, जंहिंखे दीन हक़ चए थो। छाजे लाइ इहो कानून ॾिनो अथई, ले युज़हिरहू, त इनखे ग़ालिब कयो, अल दीन कुली, बाक़ी ॿियनि दीननि ते। माना हे जेको असां वटि हले पियो थो अंग्रेज़ मुअल जो कानून 1835 जो जेको कोर्टुनि में हलाइनि पिया था, इन खे ग़ालिब करिणो आहे क़ुरान जे कानून सां। अलाह जे रसूल जी इहा तालीम आहे। ऐं पोइ छा थींदो, वलो करे हल मुशरिकून, पोइ जेके मुशरिक आहिनि वरी चिड़कंदा, हे वरी छा था कनि, इहे कीअं था कनि, मुला छा था कनि, हे क़ुरान थो चवे। ऐं तंहिंजे करे असीं चऊं था त दीन जो ग़लबो कंहिंखे चइबो आहे, चए थो अगरि निज़ाम कानून हुकूमत और इक़्तिदार इस्लाम का हो और अक्सरियत गैर मुस्लिम हो तो यही ग़लबे दीन है, अगरचे इशाद इस्लाम, इस्लाम त न आहे हिते वधे, पर जेकॾहिं मिसाल तौरु स्पेन हो, स्पेन में 40% मुस्लमान रहिया, पोइ सॼो इस्लाम में ग़लबे दीन हो, छो त सॼो कानून हो। अंग्रेज़
अचण खां अॻु में जेको मुस्लमान हुआ उहे 1000 साल ताईं हुकूमत कई अथऊं ऐं उन्हनि जेको सो पंहिंजे इंडिपेंडेंट कमु कयो आहे। पर जेकॾहिं किसी मुल्क में अक्सरियत बल ग़ालिब अक्सर मुसलमान जीअं पाकिस्तान आहे और निज़ाम कानून हुकूमत इक़्तिदार कुफ़र का हो तो इशाद इस्लाम के बावजूद ग़लबे दीन नहीं हो जो चए थो अल्लाह ताला पंहिंजे रसूल खे त पंहिंजे रसूल खे मोकिलियो आहे ग़लबे करण जे लाइ, त हिते ग़लबे दीन कोन्हे को। ऐं जीअं मूं तव्हांखे पिक्चर ॾेखारी त मलेशिया में माण्हू जुतियुनि वांगुरु मोबाइलूं रखे ऐं हलिया था वञनि निमाज़ ते ऐं केरु कोन थो खणे, असां वटि जुतियूं खणी था वञनि, इन लाइ असां मुल्क ठाहियो हो न। तंहिंजे करे जॾहिं असीं चऊं था आमीन त छा मतिलबु आहे? अलहम शरीफ़ खे पढ़ी पोइ चऊं था न आमीन। इन आमीन जी छा मतिलबु आहे? इन जो मतिलबु आहे त हे बि मां क़ुरानी शौर इनकलाब मां कयो आहे। इन आमीन जो छा मतिलबु आहे त अलाह साईं हे जेको असां अलहम शरीफ़ पढ़ियो आहे न अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमान रहीम सॼो एंड ताईं, त आख़िर में चऊं था आमीन, त चई आमीन जो मतिलबु आहे त इस दुआ, हे जेका दुआ आहे न सूरह फातिहा अलहम शरीफ़ दुआ आहे त आमीन माना इन जी माना आहे त ख़ुदाया, हाणे मां वरी तर्जुमो सिंधीअ में सम्झ में अचे, हिन ज़मीन जे ॻोल्हे ते जेकॾहिं का सालिह सोसाइटी जेका बुराईअ खां रोकण लाइ तयारु आहे ऐं उहा एक्टिव आहे, का सालिह सोसाइटी मौजूदु आहे त असांखे उन सां मिलण जी तौफ़ीक़ अता फरमा। इहा आहे आमीन जी माना। जेकॾहिं अहिड़ी नाहे त तौफ़ीक़ अता फरमा त असां अहिड़ी जमायत पाण ठाहियूं जेका मुल्क में ग़लबो हासिल करे क़ुर जो। हाणे ॻाल्हि आहे त इन में शक आहे त इहा ॻाल्हि ॾाढी ॾुखी बि आहे। असांजी डॉक्टर इसरार अहमद खे हींअर गुज़िरे वक़्तु गुज़रियो आहे ऐं मूंखे अलाह जो हिकिड़ो मुंहिंजी तरफ़ां मूंखे ख़ुशी आहे त डॉक्टर इसरार अहमद वफ़ात खां 15 ॾींहं अॻु में हैदराबाद आयो हो ऐं मां हिन मेहरान टीवीअ ते एज़ अ एंकर हुन खां 2 कलाकनि जो मां इंटरव्यू कयो हो ऐं उते इंटरनेशनल कालूं असां वसूल कयूं। इहो बि तव्हां ॾिसो इंटरनेट ते तव्हांखे इहो मिलंदो जेको मुंहिंजो आख़िरी लास्ट कंहिं बि टीवीअ ते प्रोग्राम जेको मां कयो, मूंसां गॾु वेही हुन कयो ऐं जॾहिं प्रोग्राम ख़तमु थियो त मूंखे चए थो यार लाखो तुमने आज मुझे थका दिया। ऐं हीअ बि जेके मां प्रोग्राम कयां पियो थो एंड में मां बि थकी वेंदो आहे, ॿ कलाक 2 प्रोग्राम कयो थो, माना 4 कलाकनि जे एंड में मुंहिंजा कम कंसल्टेंसी ॿियूं शयूं तनज़ीम मुंहिंजी हले पई थी। असां 13 जायुनि ते इहो तरावियूं तर्जुमे वारियूं करायूं था। मां अमीर आहियां, मूंखे हाणे हर शहर वञिणो पवंदो। इनशा मां सूमर ते सोचां पियो त कंडियारे जे असां खान वहणा उते तर्जुमे सां तरावियूं कनि पिया पर उहे अहले हदीस आहिनि। शुक्र आहे अलाह जो असां उनजी थोरी इक्विपमेंट में मदद कई, हाणे पाण कनि था त मां उते वञण सां पहुची 1-2 तरावीअ जो तर्जुमो मां पाण कंदुसि। वरी मुंहिंजो इरादो आहे नवाब शाह, वरी नवाब शाह खां पोइ टंडो आदम, पोइ शहदादपुर, वरी उन खां पोइ हिते हिन में हैदराबाद में 4 जायुनि ते उर्दू में थिए थो, उन्हनि ॾे मूंखे वञिणो आहे। वरी हीराबाद में 2 जायुनि ते उर्दू में थिए थो। त इहे मां एज़ अ अमीर मूंखे सभिनी जायुनि ते वञिणो आहे ऐं ॾिसणो आहे कीअं था कनि ऐं विच में वञी जेका 1-2 तस्बीह आहे उहो मां पाण तर्जुमो कंदुसि। सो चए थो त इहो कमु आहे त मुश्किल, थकिजी त पऊं था, लेकिन ये बि ज़ाहिर आहे त इन इरादे खां बग़ैर सिरात मुस्तक़ीम जी तइमील खां चवंदा इधर सिरात मुस्तक़ीम, कहिड़ी सिरात मुस्तक़ीम माना अल्लाह जो निज़ाम। त चए थो जेकॾहिं मुश्किल त आहे लेकिन ये भी ज़ाहिर है कि इस इरादे के बगैर सिरात मुस्तकीम तमील हो भी नहीं सकती। इसमें शक नहीं कि बात बहुत मुश्किल है, लेकिन ये भी ज़ाहिर है कि सिरात मुस्तकीम इन का सवाइ असांखे मिली कान सघंदी। त आमीन जो असीं जेको चऊं था इन जो मतिलबु आहे त अल्लाह साईं हे जो असां सूरह फातिहा पढ़ी आहे हाणे चऊं था त अल्लाह साईं जेकॾहिं अहिड़ी का जमायत मौजूदु आहे त असांखे उन में शामिल कर ऐं जे नाहे त असांखे तौफ़ीक़ असीं जमायत ठाहियूं। इहा आहे माना सूरह फातिहा जी। अल्लाह पाक असांखे इन जी सम्झ अता फरमाए। हाणे वरी इंशाअल्लाह सुभाणे सुबुह जो नओं टॉपिक क़ुर मां खणी ईंदासीं। 2 कलाक जो प्रोग्राम हूंदो, वेहो ॿुधो। पर इन खां अलावा ही प्रोग्राम यूट्यूब ते बि ऐं फेसबुक ते बि अपलोड थी विया आहिनि, थींदा था वञनि पोयां, उहो उते तव्हां ॾिसो आराम सां। सुभान रबिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून वसलाम अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।